गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, ॐ मङ्गलम्। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की। जग ढूंढिया ते बैद नहीं लभिया, लभिया ओहले बिच जा मेरिया शहनशाह, लभिया ओहले बिच जा। सारा जग ढूंढिया ते बैद नहीं लभिया, लभिया ओहले बिच जा मेरिया शहनशाह, लभिया ओहले बिच जा। ताली बड़े भाव से गाएं। डूंघी डूंघी नदियां ते ठंडा ठंडा पानी, ओदे विच रुढ़दी मैं जा मेरिया शहनशाह, ओदे विच रुढ़दी मैं जा। डूंघी डूंघी नदियां ते ठंडा ठंडा पानी, ओदे विच रुढ़दी मैं जा मेरिया शहनशाह, ओदे विच रुढ़दी मैं जा। आइए सब गाएं, हरि बोल। हरि बोल श्री राधे राधे। श्री राधे, हरि बोल। बन्ने ते बन्ने मेरे माई बाप फिरदे, किसे ना फड़ी मेरी बांह, मेरिया शहनशाह, किसे ना फड़ी मेरी बांह। बन्ने ते बन्ने मेरे माई बाप फिरदे, किसे ना फड़ी मेरी बांह, मेरिया शहनशाह, किसे ना फड़ी मेरी बांह। अले तो चल के सतगुरु आए, इन्हां ने फड़ी मेरी बांह, मेरिया शहनशाह, इन्हां ने फड़ी मेरी बांह। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। ताली। बन्ने मेरे भैना पाए फिरदे, किसे ना फड़ी मेरी बांह्। मेरेआ शैह्नशाह, किसे ना फड़ी मेरी बांह्। बन्ने ते बन्ने मेरे भैना पाए, ते किसे ना फड़ी मेरी बांह्। मेरेआ शैह्नशाह, किसे ना फड़ी मेरी बांह्। हाले तो चल के सतगुरु आए, इन्हां ने फड़ी मेरी बांह्। मेरेआ शैह्नशाह। अच्छा भाई, सतगुरु ने बांह् फड़ी है? हाथ उठा दो जरा, पता लगे कितने लोगों की है। 18-20 साल हो गए, अब भी कथा सुन सुन के सब लोगों की बांह् फड़ी सतगुरु ने। तो आज हमको पता लगे कि भगवान का नाम लेना चाहिए, है। हाले चल के सतगुरु आए, इन्हां ने फड़ी मेरी बांह्। मेरेआ शैह्नशाह, इन्हां ने फड़ी मेरी बांह्। सारा जग ढूंढेआ ते बैद नहीं लब्भिया, लब्भिया ओह्ले बिच जा। मेरेआ शैह्नशाह, लब्भिया ओह्ले बिच जा। हरि बोल श्री राधे। आंढन गुआंढना पुछदिया मैनू, किहो जेहा तेरा शैह्नशाह। मेरेआ शैह्नशाह, किहो जेहा तेरा शैह्नशाह। आंढन गुआंढना पुछदिया मैनू, किहो जेहा तेरा शैह्नशाह। मेरेआ शैह्नशाह, किहो जेहा तेरा शैह्नशाह। चिट्टा उं'दा चोला ते पीली उं'दी पगड़ी, रूप उं'दा चलेआ ना जा। मेरेआ शैह्नशाह, रूप उं'दा चलेआ ना जा। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। सारा जग ढूंढेआ ते बैद नहीं लब्भिया, लब्भिया ओह्ले बिच जा। मेरेआ शैह्नशाह, लब्भिया ओह्ले बिच जा। डूंह्गी डूंह्गी नदियां ते ठंडा ठंडा पानी, ओह्दे बिच रुढ़दी मैं जा। मेरेआ शैह्नशाह, ओह्दे बिच रुढ़दी मैं जा। मेरेआ शैह्नशाह, ओह्दे बिच रुढ़दी मैं जा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। असां आले वाला अज्ज जान ना देना। जेह्ड़ा जेह्ड़ा गुरु महाराज गी नेईं जान देना चांह्दे, हत्थ खड़ा करो, ताली दी सेवा करो सारे। असें आले वाला अज्ज जान ना देना, असां आले वाला अज्ज जान ना देना, असां हारां वाला अज्ज जान ना देना, असां आले वाला अज्ज जान ना देना। तन मन धन सारा। सारा देना, स्वामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, स्वामी असां जान ना देना। जी हाले वाला मेरा जान ना देना, हारा वाला मेरा जान ना देना। अज तन मन धन सारा देना, स्वामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, स्वामी असां जान ना देना। सभी बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करते हुए श्री राधे। हरि बोल, श्री राधे। ये सब सखियां ने धंधा पाया, सब सखियां ने धंधा पाया। ये सब सखियां ने धंधा पाया, सब सखियां ने धंधा पाया। इक पलड़े विच श्याम नू बिठाया, इक पलड़े विच श्याम नू बिठाया। पलड़े विच श्याम नू बिठाया, इक पलड़े विच श्याम नू बिठाया। अज दूजे पलड़े पाया गैह्ना, स्वामी असां जान ना देना। दूजे पलड़े पाया गैह्ना, स्वामी असां जान ना देना। जी हाले वाला मेरा जान ना देना, हारा वाला मेरा जान ना देना। जी भटके वाला मेरा जान ना देना। अज तन मन धन सारा देना, स्वामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, स्वामी असां जान ना देना। श्री राधे हरि बोल, जय हो। ये सब सखियां दा धंधा मुक्या, सब सखियां दा धंधा मुक्या। सब सखियां दा धंधा मुक्या, सब सखियां दा धंधा मुक्या। श्याम दा पलड़ा जरा भी ना चुक्या, श्याम दा पलड़ा जरा भी ना चुक्या। श्याम दा पलड़ा जरा भी ना चुक्या, श्याम दा पलड़ा जरा भी ना चुक्या। अज सखियां ने पाया नहीं ओ गैह्ना, स्वामी असां जान ना देना। सखियां ने पाया नहीं ओ गैह्ना, स्वामी असां जान ना देना। जी हारा वाला मेरा जान ना देना। जी हाले वाला मेरा जान ना देना। अज तन मन धन सारा देना, स्वामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, भाई दोनों हाथ। स्वामी असां जान ना देना। जी हाले वाला मेरा जान ना देना। हारा वाला मेरा जान ना देना। अज तन मन धन सारा देना, स्वामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, स्वामी असां जान ना देना। श्री राधे जय हो। हसदे हसदे नारद आए, हसदे हसदे नारद आए। जी हसदे हसदे नारद आए, हसदे हसदे नारद आए। तुलसी तुलसी दे दो पत्तर ल्याए, तुलसी दे दो पत्तर ल्याए। श्री राम नाम ओदे उप्पर लखाए, राम नाम ओदे उप्पर लखाए। राम नाम ओदे उप्पर लिखाए। राम नाम ओदे उप्पर लिखाए। अज फेर बराबर पल्ला होया, श्याम असां जान ना देना। फेर बराबर पल्ला होया, श्याम असां जान ना देना। कि असां आले वाला अज जान ना देना। असां आले वाला अज जान ना देना। कि असां पटके वाला अज जान ना देना। असां हारा वाला अज जान ना देना। कि तन मन धन सारा देना, श्याम असां जान ना देना। तन मन धन सारा देना, श्याम असां जान ना देना। जी हारा वाला मेरा जान ना देना। जी आले वाला मेरा जान ना देना। जी पटके वाला मेरा जान ना देना। जय हो। श्री राधे। सब सखियां दा इक्को कहना, सब सखियां दा इक्को कहना। सब संगतां दा इक्को कहना, सब सखियां दा इक्को कहना। आले वाला सतगुरु प्यारा, आले वाला सतगुरु प्यारा। आले वाला सतगुरु प्यारा, आले वाला सतगुरु प्यारा। अज फेर बराबर पल्ला होया, श्याम असां जान ना देना। फेर बराबर पल्ला होया, श्याम असां जान ना देना। असां आले वाला अज जान ना देना। असां हारा वाला अज जान ना देना। असां हारा वाला अज जान ना देना। असां हारे वाला अज जान ना देना। असां आले वाला अज जान ना देना। असां आले वाला अज जान ना देना। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। ओम, ओम नारायण, ओम, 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 ओम नारायण, ओम, ओम नारायण, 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 ओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर् साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण, यज्ञ नारायण भगवान की। जयकारा गंगा मैया दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबा सुरगुल जी दा, बोल सांचे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जय हो। हरि बोल। हरि बोल श्री राधे। जयकारा माँ शेरावाली का। हरि बोल। नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। मिठी मिठी ताली, बड़े भाव से जयकारा माँ शेरां वाली दा। ना छतर चढ़ा सका सोने का, चुनरी घर में तारों जड़ी। ओ ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी है घर में सितारों जड़ी। ना पेड़े बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। ओ ना पेड़े बर्फी ना मेवा है माँ, बस श्रद्धा से नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जय हो। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को, आकर तेरी आँख का तारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी भिखारी को, आखिर तेरी आंख का तारा हूँ। मैं दोष है, तू निर्दोष है माँ, दोषों को भुला जाना। मैं दोष है, तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जय हो। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे, थोड़ी इंदी आवाज दे। शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते, हे राजन, जो भगवान लीला करदे न, ओह् मनुक्ख ने नहीं करनी चाहिदी। पर जो भगवान आज्ञा करदे न, ओह् मन्ननी चाहिदी, बंदे दा कल्याण होई जंदा। भगवान कृष्ण 100 फिन्ने आह्ले नागा उप्पर नच्चे। काली नाग दियां 100 फिन्नां हां, 100 सिर। भगवान ने काली नाग नत्थेआ। हून बंदा सप्पा कन्नै खुत्तां करग ते गल्ल नहीं बननी, भगवान करी सकदे। जो भगवान करदे न, ओह् असें नहीं करना ऐ। जो भगवान आखदे न, ओह् असें करना ऐ। साढ़ा भला होई जाग। भगवान ने गीता च जो आखे दा, ओह् मन्नना। पर एह् नहीं करना कि जो भगवान करा दे न, ओह् अस करचै। भगवान ने लोकें दे घरा मक्खन चोरी कीता। हून अस कुसै दे घर चोरी करन जागे ते खरे लोक मारी गै ओड़न जां उम्र कैद होई जाए। समर्थवान गी कोई दोष नहीं ऐ। समर्थवान जेह्ड़ा, हून इस ब्यास नदी ने केइयें लोकें दियां पैलियां रोढ़ी ओड़ियां, केइयें लोकें दियां फसलां बर्बाद करी ओड़ियां, केईं जानवर, मनुक्ख, घर रुढ़ी, एह्दे उप्पर कुसै ने पर्चा लाया ऐ? क्योंकि समर्थवान। पर जे बंदा कुसै दा नुकसान करदा ते उसी सजा होई जानी। मतलब जो भगवान करदे न, ओह् असें निं करना। असें केह् करना? जो भगवान आखदे न, ओह् गल्ल मन्नियै चलना, साढ़ा भला होई जाना। भगवान ने गीता च जो आखे दा, ओह् मन्नना। भगवान ने भागवत विच जो आखे दा, ओह् मन्नना। इक दिन भगवान कृष्ण, चलो सारे उस वृंदावन चलचे, जित्थे कृष्ण खेला दे, लीला करा दे। मन दी अक्ख कन्नै उस कृष्ण दियां लीलां दिखचे, अपना मन पवित्र करचे, अपना तन पवित्र करचे। इक दिन कृष्ण बाह्रा गवां चारी आए। कृष्ण भगवान दा इष्ट है गौ माता। कृष्ण गौ दी पूजा करदे। गौ माता कृष्ण दा इष्ट। कृष्ण गौ चारियै घर आए। अग्गे नंद बाबा कोल सारे ब्रजवासी बेहियै कोई मीटिंग करा दे, सलाह करा दे। कृष्ण बाह्रा आए ते सिद्धा नंद बाबा दी गोदी च बेही। नंद बाबा ने पता नहीं किन्नी भक्ति कीती दी ही, जिदी गोद विच साक्षात भगवान बौंह्दा। भक्ति बगैरा भगवान नहीं मिलदे। कृष्ण नंद बाबा गी आखा दे, "बाबा, अज्ज सारे ब्रजवासी बेहियै केह् सलाह करा दे? कैह्दे लेई कट्ठे होए दे?" नंद बाबा आखा दे, "कन्हैया, अस सारे ब्रजवासी कट्ठे होइयै हर साल इंद्र दे नां दा इक यज्ञ करने, भंडारा करने आं। इंद्र दे नां दा यज्ञ भंडारा करने आं। ओह् सलाह करा दे भई कि'यां कि'यां करना। जि'यां तुसें बी कोई ग्रां बिच भंडारा यज्ञ करना होवे ते तुस बी सलाह करदे ओ कट्ठे होइयै। इ'यां ब्रजवासी लोक सलाह करा दे। कृष्ण आखा दे, "बाबा, इंद्र दे नां दा जग, फिर इंद्र केह् करदा?" तो साढ़े तूरें दे सरपंच साहब भगवान कृष्ण दा आशीर्वाद लैने वास्ते, भागवत भगवान दा, भगवान तंदरुस्ती देवे और अपनी कृपा इंदे उप्पर बनाई रखे। संतें महापुरुषें दा आशीर्वाद इ'यां लगदा जि'यां यूरिया खाद लगदी। मार्कंडे ऋषि दी उम्र 12 साल। ते मारकंडे दे माता-पिता ने नारद गी पुच्छेआ, "गुरु जी, मेरे बच्चे दी उम्र 12 साल ऐ, लंबी आयु कि'यां होवे?" उन्नै आखेआ, "इसी संतें दे दर्शन करवाने, संतें दा आशीर्वाद दुआना।" संतें दे आशीर्वाद जि'यां-जि'यां इसी लगदे जाङन, एह्दी उम्र बधदी जाग। ते पिता ने इ'यै कम्म कीता। गुरु दी गल्ल मन्नियै संतें दे पैरें पाना, संतें आखना, "जा बच्चू, तेरी लंबी आयु होगी।" संतें दे आशीर्वाद कन्नै मारकंडे दी आयु चार युग होई गेई महाराज। अज्ज बी बच्चे दे जन्मदिन अस करने आं ते गोहे दा मारकंडे बनाने आं। अपने बच्चें गी संतें महापुरुषें कोल घड़ी ब्हालना, उं'दे कोलों अच्छियां गल्लां, जेह्ड़ियां साढ़ियां इतिहासक गल्लां, बड़े-बड़े अच्छे संस्कार मिलदे। जेह्ड़े बच्चे संतें महापुरुषें कोल बौंह्दे न, ओह् बच्चे अपने माता-पिता दी सेवा जरूर करदे, बजुर्गें दी सेवा करदे। एह् पक्की गल्ल ऐ। भगवान कृष्ण आखा दे, पिता जी, इंद्र दे नां दा यज्ञ करदे किन्ना चिर होया? उन्नै आखेआ, "बच्चू, साढ़े पिछले बी करदे हे ते अस बी करा दे।" पिता जी, फिर इंद्र केह् करदा? उन्नै आखेआ, "बरखा बलांदा।" बरखा कन्नै साढ़ा फसल बूह्टा ठीक होंदा, साढ़ियां गवां चरदियां, दुद्ध मता दिंदियां। ते पिता जी, इन्ना चिर होया जग करदे, इंद्र दा कदें दर्शन होया? आखला, दर्शन ते कदें निं होया। ते भगवान कृष्ण आखा दे, जेह्ड़ा दर्शन निं देवे, ओह्दी पूजा की करनी? नंद बाबा आखा दा, कृष्ण, फिर कुदी पूजा करनी चाहिदी? उन्नै आखेआ, पूजा करनी इस गोवर्धन दी, गिरिराज गोवर्धन दी पूजा करो, जित्थे साढ़ियां गवां चरदियां न, इस प्हाड़ा दी पूजा करो। दर्शन देग? उन्नै आखेआ, पैह्ली बारी दर्शन होई गेआ। दर्शन बी आपूं देने हे। कृष्ण भगवान ने ऐसा सत्संग ब्रजवासियें गी सनाया, ऐसा सत्संग सनाया, लोक इंद्र दी पूजा करना छोड़ी बैठे ते प्हाड़ा दी पूजा करन लगे। दिक्खो, में पैह्ले तुसें गी दस्सेआ, जो भगवान आखे, ओह् पाप बी पुन्न बनी जाना। ते जेह्ड़ा अस अपने मन मत कन्नै करगे, ओह् पुन्न बी साढ़ा पाप बनी जाना। आखन लगे, "फिर कि'यां पूजा करनी?" उन्नै आखेआ, "कि'यां पूजा करनी? जि'यां तुस इंद्र दी पूजा करदे हे, इ'यां इस प्हाड़ा दी पूजा करनी।" गिरिराज जेह्ड़ा पर्वत ऐ वृंदावन बिच, एह् भगवान कृष्ण दा हिरदय ऐ। जिसलै भगवान कृष्ण गोलोक धाम च इस धरती पर आन लगे ते राधा रानी आखन लगी, "प्रभु, मी तां जाना जे गोवर्धन इस धरती पर जाए, गोलोक धाम च।" ते फिर भगवान ने अपना सुंदर हिरदय गै गिरिराज दे रूप च प्रगट कीता। गोवर्धन वाकया भगवान दा हिरदय ऐ, तां लोक ओह्दी परिक्रमा करदे। हिरदय की कि भगवान दा गै स्वरूप ऐ ओह्। तां लोक लेटी-लेटियै, लम्मे पेई-पेई ओह्दियां परिक्रमा करा दे। ऐसा सत्संग कृष्ण ने सनाया, सारे लोक इंद्र दी पूजा छोड़ी बैठे ते कृष्ण दी गल्ल मन्नन लगी। सारे छाबड़ियां चुक्कियां, जो बनाए दा हा सपन पदार्थ, अग्गे-अग्गे कृष्ण, राधा ते पिच्छे-पिच्छे सारे ब्रजवासी कीर्तन करदे-करदे जा दे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, कीर्तन करदे-करदे अपने-अपने घरें दा निकले ते गिरिराज दी पूजा करने वास्ते उठी। आखन लगे, "कन्हैया, कि'यां पूजा करनी?" भगवान ने आखेआ, "पैह्ले एह्दी पकरमा लाओ।" ते गोवर्धन दी पकरमा जेह्ड़ी ना, 21 किलोमीटर पकरमा। सारें गी पैह्ले पकरमा दोआई। जित्थे भगवान गिरिराज दा मुखारबिंद ऐ, जतीपुर लंघी अग्गे मुखारबिंद आंदा, उत्थे जिल्ले सारे परिक्रमा करियै आए, ते भगवान ने आखेआ, "हुन सारे जने अपनी-अपनी अक्खां बंद करी लैओ ते गिरिराज अग्गे प्रार्थना करो, भगवान असेंगी दर्शन देओ। जे इक बी बंदे दी अक्ख खु'ल्ली होई ते भगवान ने दर्शन नहीं देने।" सिद्धे सादे भोले भाले लोक हन, कृष्ण दी गल्ल सारे मनदे। सारे लोक कृष्ण दी आज्ञा दा पालन करदे हे। महाराज जी, सारे अक्खां बंद कीतियां, गिरिराज अग्गे प्रार्थना करन लगे। भगवान कृष्ण ने अपने दो रूप बनाई ले। इक रूप च कृष्ण बनियै उ'नें ब्रजवासियें च खड़ोई रेह्, उं'दे कन्नै प्रार्थना करदे रेह्। इक रूप भगवान ने बड़ा विराट रूप बनाया, गिरिराज दे रूप विच भगवान प्हाड़ा विचों प्रगट होई गे। बोलो गिरिराज भगवान की जय। दो रूप होई गे भगवान। सारे अक्खां खोलियां ते सामने सच्चें गै ओह् प्हाड़ा दे रूप च गोवर्धन दर्शन देआ दे। लोक दिक्खा दे, जि'यै लेआ कृष्ण ते इ'यै लेआ गै गोवर्धन। है गै गोवर्धन कृष्ण ऐ, कृष्ण गै गोवर्धन ऐ ते गोवर्धन गै कृष्ण ऐ। जिन्ना चिर गिरिराज इस धरती पर ऐ, इन्ना चिर कलयुग दा जोर नहीं होई सकदा। गंगा ते गिरिराज। इक दिन एह् गिरिराज बी धरती दे बराबर होई जाना, लब्भना बंद होई जाना। जिसलै घोर कलयुग आना ते गंगा बी सुक्की जानी, उसलै घोर कलयुग आना। अज्ज तुस गंगा दियां दर्शन बी करी सकदे ओ, तुस न्हाई बी सकदे ओ। इक दिन कलयुग च गंगा दी सिर्फ कथा रेही जानी, गंगा दे दर्शन नहीं होने। लोकें गंगा गी बाहियै जमीनां बनाई लैनियां। इन्नी भुक्ख पेई जानी, उसलै घोर कलयुग आना। ते गिरिराज भी जिस दिन धरती दे बराबर होई जाग, पैह्ले बड़ा बड्डा प्हाड़ होंदा हा, एह् घटदा जा दा, रोज तिल तिल घटा दा ऐ। हुन दिक्खो किन्ना निक्का होई गेदा ऐ। इसी श्राप ऐ। गिरिराज गी अगस्त मुनि ने श्राप दित्ता हा। अगस्त मुनि इस गोवर्धन गी लेइयै ते साउथ पासै जा दे। बड़ा सोह्ना प्हाड़ ऐ। द्रोणाचल गिरी दा पुत्तर है गिरिराज। अगस्त मुनि इक बारी लंघा दे हे ते उसी एह् गोवर्धन प्हाड़ बड़ा सोह्ना लग्गा, बड़ा सैल। अगस्त मुनि ने द्रोणगिरी पर्वत गी आखेआ, "एह् अपना पुत्तर मिगी देई ओड़, मी एह्दे उप्पर बेहियै ते तप करना।" पिता ने सोचेआ, जे ना करना ना ते इन्न सराप देई ओड़ना। इन्न ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़ेआ हा ते मेरे पुत्तरा गी छोड़ग? अगस्त मुनि ओह् बाबा हा जिन्न ढाई घुट्ट भरे दे समुंदर खाली करी ओड़े ते प्हाड़ें गी छड्डग? अरे प्हाड़ गै खत्म करी ओड़े बाबा। उन्न डरदे मारे अपने पुत्तरा गी आखेआ, "जा इस बावे कन्नै।" इ'यां तली पर रक्खेआ अगस्त मुनि ने इस गोवर्धन गी ते लेइयै ते कांशी जा दा, साउथ। ते मैं साउथ पासै जाना, जित्थै मेरा मन करग उत्थै मैं इसी रक्खियै एह्दे उप्पर तप करना। तो गिरिराज जी उसलै आखन लगे, "बाबा, मैं जांग तेरे कन्नै जरूर, पर मेरी इक शर्त ऐ, जिसलै तू मिगी धरती पर छोड़ेआ, मैं उत्थै स्थापन होई जाना।" बाबे ने इ'यां तली पर प्हाड़ चुक्केआ अगस्त मुनि ने, ते गोवर्धन गी लेइयै साउथ पासै जा दा हा। जिसलै ओह् गोवर्धन वृंदावन पुज्जा ना, वृंदावन पुजदे उस गोवर्धन गी भगवान कृष्ण याद आई, गोलोक दी लीला याद आई कि भगवान ने मिगी अपने हिरदे च प्रकट कीते दा और मी ते कृष्ण लेई इस धरती पर आया। भी कृष्ण मेरे उप्पर खेलग, कृष्ण मेरे उप्पर गवां चारग, कृष्ण मेरे उप्पर लुक खेलां करग, अपने पवित्र चरण लाइयै मिगी तीर्थ बनाग। तो गिरिराज ने अपना भार बधाना शुरू करी ओड़ेआ। महात्मा थक्की गेआ, सोचन लगा, थोड़ा बसोई लैना। उसी ओह् गल्ल चेता भुल्ली गेई ते उन्न आखे दा हा, "जित्थै तू मिगी धरती पर छोड़ेआ, मैं उत्थै टिकी जाना।" अगस्त मुनि ने सोचेआ, "बसोई लैना घड़ी।" जि'यां धरती पर छोड़ेआ, गोवर्धन महाराज वृंदावन स्थापना होई, क्योंकि ओह् आए दे भगवान लेई, आए दे कृष्ण लीला लेई। जिसलै बसोया महात्मा ते आखन लगा, "चल मेरे कन्नै साउथ।" उन्न आखेआ, "बाबा, वचन याद कर, मैं वचन कीता, जित्थै तू रखगा, मैं उत्थै रौह्ना।" उसलै महात्मा ने सराप देई ओड़ेआ, "जा, तू रोज थोड़ा थोड़ा घटदा जागा, तिल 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 घटदा जागा, इक दिन तू धरती दे जिसलै बराबर होई जागा, उसलै घोर कलयुग औग।" और जिसलै घोर कलयुग आग, उसलै हाहाकार मचनी। ओह् गोवर्धन उत्थै स्थापन होई गे, तां घटदे जा दे, घटदे जा दे, हून केह् रेही गेदे, हून बराबर होने आह्ले। पैह्ले बड़ा बड्डा प्हाड़ होंदा हा, हून गुफां बी लोप होंदियां जा दियां। लोक उस गोवर्धन दे उप्पर जाइयै मंदर बनांदे जा दे, कोई घर बनांदा जा दा, आस्ता आस्ता घटदा जा दा। एह् कलयुगी लोक स्वार्थी ने, खरे गोवर्धन उप्पर अपने मकान बनाई लैन। महिमा खत्म। तां करियै एह् घटा दा ऐ। और गिरिराज जेह्ड़ा, एह् भगवान कृष्ण दा गै स्वरूप ऐ। गिरिराज दी शिला ते कृष्ण दी पूजा इक बराबर ऐ, पर गोवर्धन दी शिला कदें घर नेईं लेआनी। घर लेआना महापाप होंदा। आखदे गिरिराज दा जिन्ना बट्टा चुक्कियै घर लेआओ, इन्ना पैह्ले उत्थै सुन्ना धरने पौंदा, क्योंकि सुन्ने दा प्हाड़ ऐ। पैह्ले युगें च सुन्ने दा भाऽ। केईं मंदबुद्धि लोक होंदे जेह्ड़े सोचदे गोवर्धन दी पूजा होआ दी ऐ, अस घर लेई जन्ने आं कोई बट्टा, घर जाइयै पूजगे। नेईं भाई, ओह् भगवान कृष्ण लेई बने दा, ओह् भगवान कृष्ण लेई गै रौह्ना। साढ़े शास्त्र आखदे जे गोवर्धन दा पत्थर लेआना होवे ते उन्ना सुन्ना पैह्ले उत्थै चाढ़ने पौंदा, नेईं ते पाप लगदा। इक कांशी दा गंगा जल कदें घर निं लेआना। कांशी दा गंगा जल घर लेआने कन्नै महापाप लगदा। ते गोवर्धन दा पत्थर कदें घर निं लेआना, एह् बी पाप लगदा। क्योंकि कांशी बी जेह्ड़ी जगह, ओह् मुक्ति क्षेत्र ऐ। उत्थै जेह्ड़ा मरदा, ओह्दी मुक्ति होई जंदी। जिसलै तुस गंगा जल घर लेआनगे ओ, उस गंगा जल च केईं किस्में दे जीव जंतु होने, उंदी बेचारें दी मुक्ति होई जानी ही। लाश जन्म हा, कांशी मरने आह्ले दी मुक्ति निश्चत ऐ, होनी होनी ऐ, भगवान दा आशीर्वाद ऐ उसी। जिसलै ओह् तुस गंगा जल घर लेई आए, तुस उ'नें जीवें दी मुक्ति कोलू तुसें दूर करी ओड़ेआ, ओह् पाप लग्गा। इस करियै लोक कांशी दा गंगा जल निं लेआंदे, गिरिराज दा पत्थर निं घर लेआंदे पूजने जोगे। शास्त्र दी गल्ल मन्नियै चलना। शास्त्र कोलू बड्डा गुरु कोई नहीं। अपनी मन मत कन्नै कुछ नहीं करना। जो शास्त्र आखा दे न, उंदे अनुसार चलने आह्ले बंदे दी मुक्ति भी होई जंदी ते बंदे दा कल्याण भी होई जंदा। मन मत कन्नै कुछ नहीं करना। शास्त्र वेद गै भगवान दी वाणी, उंदे आखने अनुसार चलना। जिसलै सारे ब्रजवासियें भगवान गिरिराज दे दर्शन कीते, जिन्ने जिन्ने उ'नें सपन पदार्थ लेते दे हे, सारे भगवान गिरिराज गी भोग लाया। हून हजारें दे स्हाबा ब्रजवासी न, इक भगवान है, जे इक इक दी थाली रुट्टी खंदा रौंह्दा ते खरे केईं साल लग्गी जंदे। भगवान गिरिराज ने इ'यां मूंह बाकेआ, बड्डा हारा मूंह बाकेआ। मुखारबिंद जिसलै परिक्रमा करदे ओ ते मुखारबिंद जंदे ओ नी तुस, उत्थे भगवान ने मूंह बाकेआ, अज्ज भी बाके दा उत्थे। आखन लगा, "सारे अपनी अपनी सपन पदार्थ आह्ली थाली मेरे मुंहा च सुट्टी ओड़ो।" सारे लोकें दी भोग लाया उन्नै, गरीबें दा भी लाया, अमीरें दा भी लाया। एह् निं कीता भगवान ने कि अमीरें दी रुट्टी शैल ऐ ते में एह् खन्ना ते गरीबें आह्ली छोड़ी ओड़ां, जि'यां अस तुस लोक आं। असें लोकें ते उत्थै धाम खानी ऐ जित्थै कुतै सोआदली रुट्टी होग, जां गलत। तां में आखेआ, मनुक्ख बिच ते भगवान च बड़ा अंतर ऐ। मनुक्ख ने सारी उम्र दास गै बनियै रौह्ना चाहिदा, कुछ नहीं बनना, सेवक बनियै रौह्ना। अगर अस सेवक बनियै रौह्गे, दास बनियै रौह्गे, दिनों दिन अस तरक्की करगे। कदें साढ़ी तरक्की रुकी गै नहीं सकदी। जिस फील्ड च तुस ऐ ओ, जिसले तुस कुछ बनियै थुआड़े अंदर हंकार आया, थुआड़ी तरक्की उत्थे बंद होई। जिसले भोग लाई लिया गोवर्धन ने, ते भगवान आखन लगा, "बोलो, कुछ मंगो मेरे को।" गिरिराज महाराज आखा दे, "कुछ मंगो।" ब्रजवासी आखन लगे, सिद्धे सादे लोक हन, साढ़े थुआड़े अंग लोक हन्नी ही देवी देवतें गी धूं देने आह्ले। जे देवी देवतें दे अग्गें कुतै स्यौ किलो धरी ओड़चे जां केले दी दर्जन धरी ओड़चे, ते खरे 100 चीजां मंगन लगी पौचे। भगवान आखदा, "तूं मंदर नेईं आवें ते खरी गल्ल।" तां ते लोकें गी भगवान हून मंदर औन निं देआ। भगवान गी पता इ'नें चुआनी चाढ़नी निं ते लक्खें रपें दियां सुक्खनां सुक्खनियां। फिर कुसै गी पुच्छो ते आखदे, "ना, मेरा मंदर जाने गी मन गै निं करदा।" पापिया, तेरा मन निं करदा, तुगी भगवान औन गै निं दिंदा मंदरा च। तेरा मन तां गै निं करदा कि तुगी पापिया गी ओह् बड़न गै निं दिंदा अपने घर। ओह्दी किरपा होवे ते तू जरूर मंदर पुज्जे। उस्सा समें ब्रजवासी लोक केह् मंगा दे भगवान कोलों? सिद्धे सादे भोले लोक हन। सारे लोकें दी इक सलाह होंदी। एह् निं कि बक्खरी बक्खरियां सलाहां। जिनें ग्राएं बिच मतियां सलाहें आह्ले लोक होन, ओह् ग्रां कदें तरक्की निं करदा। पक्की गल्ल। ओह् ग्रां तरक्की करदे जित्थे इकजुट कोई होवे, इक सलाह दे लोक होन। इक सलाह हा सारें दी, सारें कट्ठा मंगेआ। केह् मंगेआ ब्रजवासियें? भगवान, जिसले बी साढ़े उप्पर कोई संकट आवे, साढ़े गरीबें दी तू रक्षा करेआं भगवान। सिद्धे लोक, जिसले बी साढ़े उप्पर कोई औखी घाटी बने, भगवान तू साढ़ी रक्षा कर। पूजा करिए चली, अजे महाकार पुज्जे। नारद ने जाई इंद्र गी सनाया, "इंद्र, तेरी पूजा इ'नें ग्वालें बंद करी ओड़ी। तेरी जगह पूजा जेह्ड़ी ऐ, इक प्हाड़ा दी करी ओड़ी।" ते प्हाड़ा दी ते इंद्र दी मुंढा लगदी ऐ। एह् जेह्ड़े पर्वत ना, इंदी ते इंद्र दी आपूं बिच्चें बनदी ऐ। कैली भला? इंद्र ने अपने बज्जर कन्नै प्हाड़ें दे पर कट्टी ओड़े। एह् प्हाड़ पैह्ले उड़दे हे, इंदे पर होंदे, जेह्ड़े प्हाड़ तुस दिखदे हो नी, इंदे, एह् बी जोनी ऐ। पर्वत जेह्ड़ी, एह् बी इक जोनी ऐ। तां बी तुसें आखना, "राम राम जप्पा करो, कुतै प्हाड़ा दी जोनी च चली गे ते हजारां साल रौह्गे ओह् जेसीबियें दियां मारां खंदे, ते थुआड़े पर फिर बंब बी फाड़ने रोड बनाने लेई।" एह् जोनी ऐ प्हाड़, एह् वृक्ष बी जोनी ऐ। किन्ना सैल जन्म असें सारें गी लब्भे दा ऐ। सत्संग सुना दे आं, कथा सुना दे आं, गर्मी लगदी ऐ, एसी अग्गें बड़ी जन्ने आं। डंगर थोड़े बेचारे ऐसा करी सकदे। डंगरें गी तुस जित्थै धुप्पा बन्नी ओड़गे, उ'नें धुप्पा रौह्ना, पानी पलैगे ओ ते उ'नें पीना ऐ, कुछ पागे ओ ते उ'नें खाना ऐ। पर मनुक्ख गी भगवान ने किन्ना आजाद बनाए दा, किन्ना स्वतंत्र बनाए दा। फिर बी मनुक्ख इक घड़ी उसी याद नहीं करदा, ओह्दे लेई टैम गै नहीं कढदा बंदा। जे ओह्दे लेई टैम कड्ढे ते बंदे दा कल्याण होई जाए, पर एह् कढदा गै। इन्ना पागल होई गेदा इंसान, मेरी, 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 मेरी करदे करदे गै मरी जंदा। मेरा फिर एह्दा कक्ख नहीं बनदा। केह् ऐ मेरा? कक्ख नहीं मेरा। इन्नी तृष्णा पाई ओड़ी दी बंदे दी खोपड़ी च भगवान ने, सदाइयें आंगर दौड़ा दा बंदा, गधे आंगर लेखा बगी, बगी, बगी मरी जंदा बेचारा। आया हा देवता बनन, देवता बनदा बनदा गंदी नाली दा कीड़ा बनी। इन्ने इन्ने सैल ग्रंथ भगवान ने, गीता बनाई दी, रामायण बनाई दी, भागवत कथा बनाई दी, वेद शास्त्र बनाए दे, मड़ा मनुक्ख लेई बनाए दे ने। गुरु ग्रंथ बनाए दा, मनुक्खें लेई बनाए दा ऐ। ओह् जे तुसें मनुक्ख जोनी च नेईं सुनेआ, नेईं पढ़ेआ, ते केह्ड़ी जोनी च इसी सुनगे ओ? टैम गै नेईं। और तां संत इ'यै गल्ल आखा दे। नारद ने सनाया, "तेरी पूजा बंद होई गेई आ ते तेरी जगह इक प्हाड़ा दी पूजा होआ दी ऐ।" इंद्र ने प्हाड़े दे पर कट्टी ओड़े हे, अदुआं दी इंदी दुश्मनी ऐ। एह् बेचारे उड्डना बंद होई गे। उस्सा समें इंद्र गी गुस्सा चढ़ी गेआ, राजा हा इक राजा, दूआ अमीर बंदा, पैसा बंदे दे कोल होवे ते जोर होवे ते फिर बंदा टिल्ल ते पूरी लांदा भाई। पैसा होवे ते जोर होवे ते बंदा। इंद्र कोल पैसा बी ऐ, जोर बी ऐ। उस्सा मौके इंद्र ने मेघें गी बुलाया, बदलें गी। बदल आई गे, "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" इंद्र ने आखेआ, "एह् गवां चारने आह्ले लोक, ग्वाले लोक, दुद्ध देहीं बेचने आह्ले लोक, बड़े बड़े राजे बी मेरी पूजा करा दे, बड़े बड़े राजे बी मेरे नां दे यज्ञ पूजा करा दे, एह् डंगर चारने आह्ले लोक मेरी पूजा नहीं करा दे।" इंद्र गी अभिमान होई गेदा हा, पैसे गी दिक्खियै, जोरा गी दिक्खियै, उसी कृष्ण भगवान बी डंगर चारने आह्ला लब्भा दा। आखा दे, "गवां चारने आह्ले लोक मेरी पूजा नहीं करा दे, इन्नी जोरें दी बरखा बरहाओ कि इंदे घर कोठे रोड़ी ओड़ो, इ'नेंगी खत्म करी ओड़ो।" पर नहीं पता इंदे विच भगवान कृष्ण आए दा। देवतें दा राजा इंद्र भी कृष्ण गी नहीं पहचानी सकेआ। अड़ेआ, देवते भी उसी नहीं पहचानी सकदे। जिसलै ओह् दुनिया च आंदा ते देवतें गी भी पता नहीं लगदा। देवते भी ओह्दे कन्नै पंगे लैंदे ते फिर हत्थ खड़े करी ओड़दे। आखा, "इन्ने जोरें दी बरखा बरहाओ कि इ'नेंगी पता लग्गे कि मेरी पूजा की नहीं कीती इ'नें।" बदल गरजन लगी पे, काली घटा छाई गेई, एड्डे एड्डे ऐना दे गोले पौन लगी पे, जोरें दी बरखा आई। कुल्लियें विच बेचारे रौंह्दे हे, पक्के कोठे ते है नहीं ही, कोई परमानेंट मकान उ'नें लोकें दे है नहीं ही। अज्ज गोकुल रेह्, 3 साल इत्थे कट्टे, 3 साल जाइयै वृंदावन डेरा लाई लेआ, वृंदावन दा उट्ठे ते जाइयै गोवर्धन डेरा लाई लेआ। महाराज जी, पैह्ले झड़के च कोठे रुढ़ी, जिसलै कोठे रुढ़ी गे, ऐना दे गोले पवा दे, बरखा पवा दी, सारे ठुर ठुर कंबा दे, स्याने स्याने लोक आखा दे, "गलती करी ओड़ी, इस जागता दे आखे लग्गियै ऐवें गै मरोई गे अस, ऐवें कृष्ण दे आखे लग्गियै ते गलती करी ओड़ी अस। खरी भली इंद्र दी पूजा करदे हे, साढ़े उप्पर इंद्र दा कोप होई।" जिसलै देवते कुसै उप्पर कोप करदे ना, ते बमारी लांदे। देवतें दा कोप होंदा, रोग लग्गी जाना, दुआइयें कन्नै ठीक हैनी होना। साढ़े पर देवतें दा कोप होई। सारे कृष्ण कोल आए, "कृष्ण, हून सानू कोई सलाह दे, बचा, तेरे आखने उप्पर असें सब कुछ कीता।" भगवान आखा दा, "मी कु'न होया बचाने आह्ला?" भगवान होइयै आखा दा कि "मी कु'न होया बचाने आह्ला?" चलो उस गोवर्धन कोल चलने आं जिसदी असें पूजा कीती। सारे बेचारे कृष्ण दे पिच्छे पिच्छे चली पे। अग्गे अग्गे राधा कृष्ण चला दे, निक्का जेहा कृष्ण, 7 सालें दा कृष्ण, बड़ा गै सोह्ना। महाराज जी, इन्ना सोहना मस्त चाल चला दा हाथी आह्ली, चेहरे उप्पर कोई चिंता नहीं, बाकी सारें कन्नै चिंता दे कन्नै सारें दे चेहरे सलिए दे, पर कृष्ण दे चेहरे उप्पर कोई चिंता नहीं है। भगवान सारे लोकें गी लेइयै गोवर्धन कोल गेआ, आखन लगा, "ए गिरिराज, असें तेरी पूजा कीती, हुन साढ़ी रक्षा कर। तू वचन कीता हा, जिसलै साढ़े उप्पर संकट बनग ते तू साढ़ी मदद करगा।" ते गिरिराज भी आपूं गै बनना हा। महाराज जी, 21 किलोमीटर प्हाड़ फुल्लां आंह्गर लेखा भगवान दी उंगली उप्पर आई। एड्डा बड्डा प्हाड़ भगवान दी उंगली उप्पर आई। चीची उंगली पर भगवान ने प्हाड़ चुक्की लेआ, सज्जा पैर खब्बे पैरा पर रक्खी लेआ। बंसरी जेह्ड़ी ऐ कस्सा ख'ल्ल देई लेई। बड़ा गै सुंदर रूप भगवान दा। सारे लोकें गी आखा दा, जेह्ड़ा प्हाड़ चुक्केआ ते प्हाड़ा दे ख'ल्ल जगह जेह्ड़ी साफ होई, खाली होई, आखा दा, "सारे एह्दे ख'ल्ल आई जाओ। अपना जो कुछ भी थुआड़ा मटीरियल ऐ, गौ," उं'दे कोल केह् गौ, गवां लेइयां, बच्छू ले, उस प्हाड़ा दे ख'ल्ल सारे गै आई गे, पूरे ब्रजवासी। मैं सना दा हा, उस समें इंद्र जोरें दी बरखा बरहा दा। दस, एह् केह्ड़ा भला इत्थै गड्डियां पास करा दा ई? दस। थुआड़े च कुसै च जुर्रत ऐ कि स्टेज दे अग्गें खड़ोइयै सीटी मारो? दिक्खो, ओह्दे च जुर्रत ऐ ते अगला मारा। एह् बी उम्र बादशाहें दी होंदी महाराज। कृष्ण दी गल्ल चला दी ही, कोई चिंता नहीं, उन्न आनियै प्रकट होइयै दस्सेआ कि मिगी बी कोई चिंता नहीं। दिक्खो, उसी केह् चिंता? अगला मारियै सीटियां अग्गें, जाओ तुसें जो करना सो कर लैओ। हून अगले लेइयै ना चुक्कियै जरूर उसी कोई कुलचा लेई देङन ते खलासी होनी। तो मैं सना दा, सीटी मारने दा ओह्दा इक्को राज है कि कुछ खाने गी देओ। मैं सना दा हा, भगवान ने चीची उंगली उप्पर प्हाड़ चुक्की लेआ, सारा प्हाड़। कुत्थों इन्ना जोर आई गेआ, कुत्थों इन्नी ताकत आई, जेह्दे कन्न यशोदा फड़ा दी ऐ ते रोआ दा ऐ? हैं? जिसी यशोदा रस्सी कन्नै बन्ना दी, इन्नी जोर कुत्थों आई गेआ कि प्हाड़ चुक्की लेआ 21 किलोमीटर? भगवान दियां लीलां जेह्ड़ियां ना, ओह् भगवान गै करी सकदे। सारे लोक उस प्हाड़ा ख'ल्ल आई गे, इंद्र बरखा बरहाई, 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 बरहाई थक्की गे। पेश गै नहीं गई। भगवान ने उस मौके शेषनाग गी आखेआ, "इस प्हाड़ा दे अंदर पानी औन लगा ना।" बरखा दा पानी ही, अंदर आन लगा। भगवान ने शेषनाग गी आखेआ, "एड्डा बड्डा अपना रूप बना, इस प्हाड़ा दे ख'ल्ल 9-9 फुट कंध देई ओड़।" कंध लग्गी गेई दुआले, पानी आवेगी। फिर भगवान ने अपने सुदर्शन चक्र गी आखेआ, "तू प्हाड़ा दे उप्पर बेही जा ते कोई बूंद ख'ल्ल नहीं डिग्गन दे।" इंद्र बरखा बरहाई बरहाई थक्की गेआ, इंद्र हैरान होई गेआ, 7 सालें दा बच्चा ते मी देवतें दा राजा। जिसलै पानी बदलें कोलू मुक्की गेआ, सारे बदल इंद्र कोल गे, "भगवान, हून ते साढ़े पल्ले कक्ख नहीं रेहा।" भगवान दे अग्गें कुसा दी पेश नहीं जंदी महाराज। 7 दिन ते 7 रातां प्हाड़ चुक्की रक्खेआ चीची उंगली दे उप्पर। स्याने स्याने जेह्ड़े ग्वाले आखन लगे, "ओ मड़ा, थोड़ी मदद कराओ जागता कन्नै।" सारें अपनियां अपनियां लाठियां लाई लेइयां। भगवान सोचा दा, अजें बी इ'नेंगी हैनी पता लग्गा दा कि में भगवान आं। भगवान ने आखेआ, "भाई, सारे अपनियां अपनियां लाठियां लाई रक्खेओ ते मी थोड़ा जेहा बसोई लै।" भगवान ने माड़ी जेही उंगल खसकाई ते प्हाड़ ख'ल्ल आन लगी पेआ। सारे करलाए कि बरखा दे बिच मरना खरा हा, जे प्हाड़ा ख'ल्ल दबोइयै ते तुप्पे दे निं लब्भना। फिर आखन लगे, "कन्हैया साहब, सेही होई गेआ कि वाकया एह् प्हाड़ साढ़ियें लाठियें निं चुक्के दा, एह् प्हाड़ मुरली आह्ले ने चुक्के दा।" सच में आखा दा, एह् जेह्ड़ी दुनिया चला दी ऐ ना, एह् अस तुस निं चला दे, एह् उ'ऐ मुरली आह्ला चला दा जिन्न गोवर्धन चुक्के दा। अस तुस इक इ'यां सेवादार। महाराज जी, उस्सा समें जिसलै धुप्प चढ़ी सतमें दिन, बरखा दे बाद धुप्प चढ़े ते सेकने दा बड़ा मजा आंदा। जिसलै धुप्प चढ़ी, इंदर सोचा दा कि ग्वाला नहीं होई सकदा। नारद जी पुच्छा दा, "नारद जी, एह् कौन ऐ?" उन्न आखेआ, "नारायण दा अवतार, भगवान दा अवतार।" इंदर, चुप करियै माफी मंगी लै जाइयै, ते नेईं ते तेरी कुर्सी गेई ऐ। खरे तेरी कुर्सी पर कुतै मच्छरा ही नहीं बठाई ओड़े। भगवान चाहे ते कुसै गी उप्पर बठाई ओड़दा, चाहे उप्परा ख'ल्ल संडियै ख'ल्ल मारदा। तुसें अपने पिंडें ग्राएं च दिक्खेआ होना, जेह्ड़े 10-20 साल पैह्ले लोक बड़े अमीर हे, अज्ज ओह् गरीब होई गे, जेह्ड़े गरीब हे ओह् अमीर होई गे। ओह्दा कम्म गै इ'यै, कुसै गी उप्पर बठा दा, कुसै गी ख'ल्ल तुआरा दा। होर ओह् करदा केह्? कुसै गी उप्पर चाढ़ी ओड़दा, कुसै गी तुआरी ओड़दा। होर बेह्ला बेहियै करा दा केह् ऐ? इंदर, ऐसा नहीं होवे तेरी कुर्सी पर कोई मच्छर नहीं बठाई ओड़े। जा माफी मंगी लै जाइयै, खरा रौह्गा। नेईं ते चाहे ते मच्छरा गी इंदर बनाई ओड़दा ओह्। महाराज, बिल्कुल स्हेई गल्ल। इन्ना चिर बंदे गी उप्पर रखदा, जिन्ना चिर बंदा ओह्दा धन्यवाद करदा रवे, उसी याद करदा रवे। जिसलै बंदा उसी भुल्लन लगी पौंदा ते ओह् अपने ख'ल्ल मारदा संडियै बंदे गी। सच में आखां। धन्यवाद करना उस कृष्ण दा, मुरली आह्ले दा, "भगवान, तेरा धन्यवाद कि तू मिगी रुट्टी दा ग्राह खाने गी रोज देई ओड़ी।" ओह् बी लोक न जिनेंगी सवेरे थ्होंदी ते शामी दा फिकर बनी जंदा, कुत्थूं खागे? धन्यवाद तेरा कृष्ण, तू मिगी लाने गी कपड़ा देई ओड़ा। धन्यवाद करो उस भगवान दा। महाराज जी, इंद्र माफी मंगन आवा दा कृष्ण कोल। दिक्खेओ, उसलै कृष्ण कुत्थै खड़ोते दा हा जिसलै इंद्र माफी मंगन आया? जिसलै तुस गिरिराज दी पकरम करदे ओ, जित्थूं पकरम शुरू करदे ओ ना, ओह्दे कोल 4 किलोमीटर अग्गें इक गोविंद सरोवर आंदा। गोविंद सरोवर। उत्थे उसलै कृष्ण खड़ोते दा। प्हाड़ ख'ल्ल रक्खेआ ते मस्ती दे विच खड़ोते दा हा। इंद्र माफी मंगन आया, केह् केह् लेइयै आया इंद्र? इंद्र ने सुरभि गौ लेई। गौ माता, बधिया गौ, सब तों मैंह्गी दर्शनी गौ माता लेई। गौ माता गी इंद्र ने आखेआ, "कृष्ण दा अभिषेक कर।" गौ माता ने, सुरभि गौ ने उसलै इंद्र दा अभिषेक कीता। अपने चारें थनें चों दुद्ध बगन लगी पेआ, जि'यां पंडाले बगदे न, इ'यां अपने दुद्धा कन्नै इंद्र दे आखने उप्पर कृष्ण गी नुहालेआ दुद्धा कन्नै। फिर भगवान ने अपने हाथिया गी आखेआ, ऐरावत हाथी, जेह्दे उप्पर भगवान सवारी करदे, हाथिया गी आखेआ, "हून जिसलै गौ दुद्धा कन्नै कृष्ण गी नुहालदी ते तू गंगा जल कन्नै भगवान गी साफ कर।" जिसलै अस दुद्धा दा स्नान कराने आं, फिर अस शुद्ध जल दा स्नान कराने आं। हाथिया ने फिर भगवान गी स्नान कराया, गऊ ने स्नान करवाया। फिर भगवान गी स्नान करवाई ओड़ेआ जिसलै, फिर इंद्र ने गंधर्व अप्सरां लेइयां, ढोलकी चिमटे ले, कीर्तन करदे करदे इंद्र भगवान दे चरणें च दंडवत लेटी गेआ। कृष्ण दे चरणें च अज्ज देवतें दा राजा, सुर्गा दा राजा लम्मे पेदा ते माफी मंगा दा निक्के जे कृष्ण कोल। ब्रजवासी सारे दिक्खा दे हे जिसलै इंद्र लम्मे पेदा हा ओह्दे चरणें च। स्वर्ग दा राजा जेह्ड़ा आखदा हा, "इ'नें ग्वालें मेरी सेवा निं कीती, इ'नेंगी रोढ़ी ओड़ो।" दंडवत प्रणाम कीती इंद्र ने। जेह्ड़ा गौ ने नुहालेआ ना कृष्ण गी, ते जेह्ड़ा दुद्ध ख'ल्ल पेआ, ओह्दे कन्नै बनी गेआ गोविंद सरोवर। अज्ज बी ऐ, इस मौके बी ऐ। ओह् तलाऽ अजें बी ऐ इस मौके, गोविंद सरोवर। इंद्र ने माफी मंगी। भगवान आखा दे, "इंद्र, जे तू गौ गी लेइयै निं आंदा ते तुगी में माफ निं करना। पर गौ माता मेरी इष्ट ऐ।" इंद्र आखा दा, "भगवान, माफी देई ओड़ो, गलती होई गेई, में तुसें पहचानी निं सकेआ भगवान। प्रभु, में तुसें पहचानी निं सकेआ। मिगी माया दी, माया ने इन्ना अन्ना करी ओड़े दा हा, मेरे कोलू तुस पनसोए गै नेईं। मी तुसें गी इक ग्वाला समझदा रेहा, मी तुसें इक गवां चारने आह्ला समझदा रेहा। भगवान, मिगी माफी देई ओड़ो, जेह्ड़ा मेरी पहचानने च मेरे कोलू गलती होई, माफी देई ओड़ो भगवान।" ते भगवान आखदे न, "जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ।" कोई किन्ना भी अपराधी बंदा होवे, किन्ना भी पापी बंदा होवे, कृष्ण आखदा, "तू कदे मेरी शरण च आई जाए, मैं ओह् तेरे सारे अपराध बख्शी ओड़ूं।" पर जीव दा इन्ना मूर्ख सुभाऽ, मरोंदा रौह्ग, सारी उम्र दुखी रौह्ग, पर भगवान दी शरण च निं जंदा ऐ। थाएं-थाएं भटकदा रौह्ग, कृष्ण दा निं बनदा। जे कदे कृष्ण दा बनी जाए ते सारे अपराध माफ। जद उन्न आखे दा, "शरणागत को मैं कभी नहीं त्यागता।" तुसें रामायण दिक्खी निं ही ऐ? जिसलै विभीषण गी रावण ने लत्त मारी कि दफा होई जा उस तपस्वी कोल, ते विभीषण जिसलै राम दी शरण च समुंदर दे कंढे आवा दा हा, ते सुग्रीव राम दा मित्र हा, सुग्रीव राम गी आखा दे, "प्रभु, शत्रु दा भ्रा आवा दा, रावण दा भ्रा आवा दा, कुतै भेत लैन निं आवा दा होवे साढ़ा। जे तुस आखो ते इसी कैद करी लैचे।" ते भगवान आखन लगे, "सुग्रीव, अच्छी गल्ल ऐ, पर मेरा सुभाऽ कुछ होर ऐ ना।" हनुमान जी बोली पे, जामावंत बोली पे, "प्रभु, केह् सुभाऽ थुआड़ा, सानू भी पता लग्गी ऐ कि इ'यै लेहा सुभाऽ।" भगवान ने आखेआ, "सुग्रीव, मेरा सुभाऽ किन्ना कोई अपराधी होवे, किन्ना कोई पापी होवे, शरणागत को मैं कभी नहीं त्यागता। जो मेरी शरण में आ जाता है, उसको मैं अपना बना लेता हूँ। बेशक वो शत्रु दा भ्रा, बेशक वो राक्षस ऐ, पर मेरी शरण च आवा दा ऐ। मी हून ओह्दे अवगुण नहीं दिक्खने, मी ओह्दे पाप नहीं दिक्खने।" एह् भगवान दा सुभाऽ महाराज। भगवान कुसा दे पाप ना अवगुण दिखदा। पर मूर्ख ते अस आं जेह्ड़े ओह्दी शरण च नहीं जा दे महाराज। देर ला दे, देर मत लाओ, काल ने मुंडी मरोड़ी ओड़नी ऐ। काल ने सानू मूंहा च पाई लेदा ऐ। सिर्फ मूंह बंद करने दी सराहत। जिन्ना चिर काल मूंह बंद करदा, इन्ना चिर कृष्ण गी पैह्ले याद कर लैओ। अजगर सप्पा दे मूंहा विचों सारे ग्वाले उन्न बाहर कड्ढी ले। अघासुर जेह्ड़ा राक्षस है, सारे ग्वाले मूंहा च हन, अस भी सारे उस काल दे मूंहा च आं। ऐसा नहीं होवे कि जे कृष्ण दी शरण च नहीं जागे ते काल सानू निंगली ओड़े। ग्वाले कृष्ण गी याद कीता ते भगवान ने काल दे मूंहा चों सारे बाहर कड्ढी ले। अस भी कृष्ण गी याद करचै, काल कोलू बची जागे, भगवान दे बनी जागे। इंद्र दा अभिमान तोड़ेआ भगवान, स्वर्ग दे राजे इंद्र दा। जिसलै इंद्र दा अभिमान भगवान ने तोड़ी ओड़ेआ, सब तो पैह्ले इस गिरिराज दी पूजा कृष्ण भगवान ने कीती ही। भगवान ने ब्रजवासियें कोलों एह्दी परिक्रमा कराई ही, तां परिक्रमा आह्ला एह् सिस्टम चला। उद्धर कंस गी चिंता बनी गेदी, जिस राक्षस गी भेजा दा उ'ऐ वापस नहीं आवा दा, उ'ऐ मरी जा दा। ऐसा ते नहीं है एह् कुतै देवकी दा अठमां पुत्तर होवे? कंस गी शक पेई, कंस दे मना विच शक पेई गेआ कि देवकी दा अठमां पुत्तर ते नहीं है। जिन्ने राक्षस मी भेजे न, सारे वापस कोई भी नहीं आवा। कंस ने फिर इक मीटिंग लेई, अपने मंत्री वजीर बाले सलाह लेई कि कृष्ण गी कि'यां मारेआ जाए। सारे मंत्री वजीर आखा दे, राजा, इक छिंज करा, इक छिंज करा, छिंजा दे बहाने कृष्ण बलराम गी सद्द ते मारी ओड़े उसी। सलाह बड़ी शैल लग्गी। अज्ज कंस मौत गी घर बुलान लगा। मौत इन्नी बलवान ऐ, जित्थे बंदे ने मरना ना, उत्थे ऐवें बंदे गी बुलाई लैंदी, ऐवें सद्दी लैंदी। उस्सा समें कंस ने आख्या, ते फिर कृष्ण बलराम गी सद्दन कु'न जाग? मंत्री आखन लगे, एह्दे चाचे गी भेजने आं। होई सकदा चाचे उप्पर इ'नेंगी शक निं होवे। कृष्ण दा शरीकें च इक चाचा हा जेह्दा नां अक्रूर। शरीकें च चाचा हा, पर भगवान दा भगत, इक नंबर दा भगत। उन्न कृष्ण गी कदें अपना भतीजा नहीं समझेआ, कृष्ण गी उन्न भगवान समझेआ। कंस ने अक्रूर गी बुलाया, अक्रूर, एह् रथ लै, बधिया रथ सजाया। ते नंद गांव जा, कृष्ण गी ते बलराम गी लिया। छिंजा दे ब्हाने, तेरे उप्पर उ'नेंगी शक्क निं होना। आखेआ, राजे कंस ने छिंज रखाई दी ऐ, सारी दुनिया दे राजे सद्दे दे न ते कृष्ण बलराम गी बी उस छिंजा बिच बलाए। ब्हाने कन्नै मरवाई ओड़गे अस, साढ़े कोल चाणूर मुष्टिक जैसे पहलवान न। अक्रूर ने सोचेआ कि जे ना करना ते इन्न पापिया ने मारी ओड़ना, कंस ने मारी ओड़ना, पापी बड़ा हा। इस पापिया दे हत्थे मरंग ते नरक आई जांग। चलो, मरने कोलू पैह्ले भगवान दे दर्शन करी लैं, मरने कोलू पैह्ले भगवान दे दर्शन करी लैं। दर्शन करियै मरंग ते मेरा कल्याण होई जाग। किन्नी अच्छी सोच ऐ महाराज जी। अगर अस इ'यै लेहा सत्संग सुनदे रौह्गे, सुनदे रौह्गे, सुनदे रौह्गे, इ'यै लेही कथा सुनदे सुनदे कुतै मरगे ते भगवान दे घर चली जागे। कथा सुनने आह्ला बंदा गारंटी कन्नै भगवान दे घर जंदा ऐ। जिन जिन सुनी ओह् गेआ महाराज, अपना जीवन गै कथा बनाई लैचे। सोचचे कि जे 60 साल दौड़ियै कक्ख निं बनेआ, जेह्ड़े 2-4 साल बचे न, इं'दे बिच दौड़ियै केह् लब्भी जाना? 60 साल मी टब्बरा लेई दौड़ेआ, टब्बर अजें बी खुश निं होआ। हून जेह्ड़े 2-4 साल बचे न, अपने लेई दौड़ी लैं। गल्ल बी स्हेई। 60 साल तुसें इस दुनिया लेई दौड़ेओ, दुनिया फिर खुश निं होई। पर कदें 60 दिन कुतै भगवान लेई दौड़ी ओड़गे ना, भगवान खुश होई जंदा महाराज। सच्च में आखा। कथा सुनना अपना जीवन बनाई लैओ। जे फिर तुस एह् गल्ल आखो जे कथा सुनदे रेह् ते रुट्टी कुत्थूं खागे, केईं बी लोक आखदे। हून तुस 7 दिन दी कथा सुना दे ओ, तुसें रुट्टी है निं लब्भा दी? सच्च दस्सेओ। मते लोक उ'ऐ ले जेह्ड़े आखदे जे कथा गै सुनदे रेह् ते रुट्टी कुत्थूं खागे? 7 दिन होई गे तुसें कथा सुनदे, तुसें रुट्टी है निं लब्भा दी? दिक्खो, पानी बी तुसें कोई फड़ा दा, इ'यां पानी बी तुसें आपूं लैना हा जाइयै। तुसें उट्ठना ते थुआड़े लेई टाट बिछी जाने न, थालियां अग्गें लग्गी जानी, केईं किस्में दे पदार्थ थुआड़े अग्गें आई जाने। एह् जिन्ने केले सेब चढ़े दे थुआड़े लेई, इ'यां कौन केला खाने गी देआ दा? दस्सो। जां कौन तुसें जलेबियां खाने गी देआ दा? किन्नी सैल बंदोबस्त भगवान ने कीते दा महाराज जी, दस्सो किन्ना सैल कीते दा? ओह् आखदा, मड़ा कुतै मेरे नां पर निकल ते सेही तूं, जो मेरा नाम लेता है मैं उसको मूल्यवान बना देता हूं। कोई लेइयै दिक्खे महाराज जी, कोई लेइयै दिक्खे। मी कुसा दी केह् सनानी, मैं अपनी सनाना। जिसलै मी भगवान दा नां नहीं लैंदा, मिगी सैकल बी नहीं जुड़दा रेहा। सैकल बी कुसा कोलू मंगियै लेंदा हा ते लोक 100-100 गल्लां लाइयै दिंदे हे। जदुआं दा भगवान दा नां लैना, केईं किस्में दियां गड्डियां अग्गें लग्गी दियां होंदियां, टौर बनाई ओड़ी उ'नें। भगवान दा नां लैना, ओह् आखदा, "तू मेरा नां लेइयै दिक्ख, नेईं भुक्खा मरन दिंदा।" इज्जत बनाई ओड़दा महाराज। ते जिन्ना चिर बंदा नेईं लैंदा, दुर दुर होंदी ओह्दे पिच्छे। सारे फिटे मूंह, फिटे मूंह करदे। पर बसर्म होए दा बंदा फिर भी बस दुर दुर दा गै इसी चाहिदी। तुलसीदास संत है ना, जिन्हें रामायण लिखी, गोस्वामी तुलसीदास। इक बारी ओह्दी घर आह्ली ने आखेआ हा, "ओ पंता, जिन्ना तू मेरे हड्डा मासा दे शरीर कन्नै प्रेम करना, इन्ना प्रेम कदे तू राम दे चरणें करें करें, तेरा कोई मुल्ल पेई जाए। घर आह्ली ने इक गल्ल लाई, तुलसीदास गी बराग होई। तुलसीदास भगवान दा बनी। जनानी ने इक गल्ल लाई ते तुलसीदास रब दा बनी। ते जेह्ड़े अज्जै कल्लै दे तुलसीदास ने, रोज जनानियां त्रप्पड़ मारदियां न, फिर उत्थै गै, फिर बराग कोई नहीं, फिर राम दा नां कोई नहीं। इक गल्ल लाई तुलसीदास गी ते रब दा बनी। महाराज जी, मी तां सना दा, जिन्ना जिन्ना बंदा इस घर घ्रिस्ती दे जंजाल च फसदा जा दा, इन्ना परेशान बद्ध होंदा जा दा। और जिन्ना बंदा राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि करा दा ना, इन्नी उदी इज्जत और मान बधा दा दुनिया च। अक्रूर ने सोचेआ कि कंस पापी ऐ, जे ना करंग ते इन्न मारी ओड़ना मिगी। ते चलो, मरने कोलू पैह्ले कृष्ण दे दर्शन करियै मरंग, मेरा कल्याण होई जाग। किन्नी अच्छी सोच ऐ। अक्रूर गी रथ दित्ता। अक्रूर कृष्ण दा भगत ऐ। दिक्खेओ, कि'यै लेआ भगत ऐ कृष्ण दा। शरीकें च चाचा लगदा। जिसलै अक्रूर मथुरा दा चलेआ ते गोकुल पुज्जा ना, वृंदावन पुज्जा रथ लेइयै, उत्थे जिसलै अक्रूर ने कृष्ण दे गवें दे पैर दिक्खे लग्गे दे, कृष्ण दे चरण दिक्खे लग्गे दे रेता पर, कृष्ण सारे वृंदावन बिच, पूरे ब्रज बिच गवां चारदे। अक्रूर ने रथ छोड़ी ओड़ेआ ते बिलन लगी पेआ, जियां रमन रेती लोक बिलदे नी। रमन रेती कदे गे ओ तुस? लोक बिलदे नी रेता च। एह् सब तों पैह्ले अक्रूर बिलेआ, अदुआं दे लोक बिला दे। अक्रूर गी ते ज्ञान हा, भक्ति ही ते ओह् बिलेआ, ते अस तुस इ'यां बिली जा। उद्धरा बिला दे होने उस समें के, "ओह, रेत लग्गी, रेत लग्गी, रेत।" ओह् केह् बिलना होया पैह्ले दस्स? जिदा ख्याल गै इ'यै ऐ, रेत लग्गी, उसी बिलने दी लोड़ केह् पेई? इ'यां इक दूए अल दिक्खी। मन आखे ते बिलना, नेईं ते नेईं बिलना। अक्रूर दा मन आखा दा हा कि नारायण दे चरण लग्गे दे न, एह् भगवान दे चरण ऐ। अक्रूर ने रथ छोड़ेआ, उस रमन रेती बिच लेटन लगी पेआ, रमन रेती च बिलन लगी पेआ कि इत्थे मेरे कृष्ण भगवान दे चरण लग्गे दे न। महाराज जी, लेटदा लेटदा आवा दा हा, रथा उप्पर नहीं बैठा, लेटदा लेटदा पूरे शरीर उप्पर रेत गै रेत होई गेदी, सिरा च इन्नी इन्नी रेत। सदाई होई गेआ कृष्ण दी धरती गी दिक्खियै, अजे कृष्ण नहीं दिक्खेआ, कृष्ण दी वृंदावन गी दिक्खियै अक्रूर सदाई होई। ते अस वृंदावन गेदे बी कुत्थै कुतै चोरियां करा दे होंदे। कदें कुसै दुकाना परा कपड़े लैन लगचै ते खरे इक कपड़ा नेड़ा करियै पाई लैचै बिच। कोई इन्ने ईमानदार थोड़े अस। साढ़ा मन बड़ा गरीब ऐ। उप्परा अस अमीर आं, साढ़े मन अमीर न। और जिदा मन अमीर हुंदा ना, महाराज, ओह् गुद्दड़ें च भी चमकदा ओह्। सच में आखां, मन गी अमीर बनाओ, अंदरा अमीर होई जाओ। जेह्ड़े अंदरा अमीर होंदे ना, ओह् बाहरा फट्टे दे कपड़ें च भी महाराज जी शैहनशाह लगदे न। अक्रूर लेटदा लेटदा जा दा हा, अग्गे कृष्ण ते बलराम दोए भ्रा गौशाला दे विच खड़ोते दे हे। अक्रूर गी दिक्खेआ, पूरे शरीर उप्पर रेत। कृष्ण भगवान गी दिक्खियै अक्रूर ने जिसले मुरली आह्ले गी दिक्खेआ, शरीकें च चाचा हा, कृष्ण भगवान दौड़दा आया, चाचे गी ठुआलेआ, "चाचा, एह् केह् करा दा तूं? सारे कपड़े भरी ओड़े तूं अपने, एह् केह् करा दा?" ते अक्रूर कृष्ण गी दिक्खियै ना, जि'यां सामने मुरली आह्ले गी दिक्खेआ, अक्रूर दी अक्खियें चों छम छम अत्थरू बगन लगी पे, रोई पेआ। आखा दा, "कृष्ण, चाचा आखियै मिगी कुतै ठग्गी निं लैयां। तू ते भगवान आ, तू ते नारायण आ, तू ते गोविंद आ। कृष्ण, मनुक्ख दा बंदा प्हाड़ चुक्की सकदा? कृष्ण, तू दस्स, तू मिगी चाचा आखा दा, कुतै चाचा आखियै मिगी मोही निं लैयां, ठग्गी निं लैयां, मिगी भड़काई निं ओड़ेआं, मेरे अंदर अहंकार पैदा निं करी ओड़ेआं। कृष्ण, 100 फिन्ने आह्ले नागा पर बंदा नच्ची सकदा? 100 मूंह आह्ले नागा पर तू नच्चेआ है नी, काली नाग गी नत्थेआ है नी, एह् बंदा करी सकदा? कृष्ण, 21 किलोमीटर प्हाड़ बंदा 7 दिन चिच्ची उंगली पर चुक्की सकदा? बकासुर गी कोई मारी सकदा, जिन्न इंद्र गी केई बारी जित्ते दा हा? कृष्ण, मिगी पता ऐ कि तू परमात्मा, तू ईश्वर आ, तू रब्ब आ। मिगी पैह्ले प्रणाम करी लैन दे।" कृष्ण बथेरे भलेखे पा दा, "नेईं चाचा, नेईं चाचा," आखा दा, "ना, तू परमात्मा, तू सारें दा पिता।" अक्रूर गी लेइयै कृष्ण बलराम जिसलै अपने घर नंद बाबा दे घर नंद गांव लेई, नंद गांव दिक्खे दा नी? प्हाड़ी दे उप्पर, बरसाना बी प्हाड़ी उप्पर ते नंद गांव बी प्हाड़ी उप्पर। नंद बाबा ने अक्रूर गी पुच्छेआ, "अक्रूर, कि'यां आया?" आखन लगा, "राजे कंस ने सिंझ रचाई।" राजे कंस ने सिंझ रचाई दी ऐ, उन्न मिगी भेजेआ, सारी दुनिया दे राजे बादशाहियां सद्दी दियां न। उन्न आखेआ, "कृष्ण बलराम बी निक्के जे बादशाह न, उ'नेंगी बी बुलाई आह्नो, बड़ा बड्डा सिंझ रखाई दी, सिंझ दिक्खने लेई मिगी भेजेआ।" कृष्ण बलराम गी लैने लेई महाराज जी, जिल्ले क्रूर ने इन्नी गल्ल आखी ते जशोदा सुना दी ही। जशोदा पिच्छे दरवाजे दे कन्नै सुना दी। सुनदे जशोदा बेहोश होई। जिसलै कंस दा नांऽ सुनेआ, बड़ा पापी ऐ। ते जिनें घरें च ञ्याणे निं ना होंदे, उनें घरें च रौनक निं होंदी। कन्हैया, तू चली जा ते एह् वृंदावन उजड़ी जाना। तू चली जा ते नंद महल खाने गी पौना। जिनें घरें बिच बच्चे नेईं होन, उनें घरें दी कोई जिंदगी ऐ महाराज? कन्हैया, अगर इस वृंदावन नंद गांव बिच रौनक ऐ ते ओह् तेरी बदौलत ऐ, नेईं ते कंधां बी खाने गी पौंदियां न। घरा च बच्चे नेईं होन ते कंधां बी खाने गी पौंदियां। कृष्ण, तूं ऐ साढ़ा स्हारा, तुगी दिक्खी दिक्खियै अस जिया दे आं। जे कन्हैया तू चली जा ते तेरी बुड्ढी मां मरी जाग, तेरी बुड्ढी मां मरी जाग, मिगी छोड़ियै निं जायां। महाराज जी, सवेरे कृष्ण ने जाना ऐ, निश्चित होई गेआ कि जाना ऐ। सारी रात माता जशोदा सुत्ती नेईं, नींदर नेईं आई कि मेरे पुत्तरा ने सवेरे जाना ऐ। कृष्ण बलराम सुत्ते दे, माता जशोदा सारी रात सुत्ती नेईं, सारी रात चोरी चोरी कृष्ण गी दिक्खी जा दी, दिक्खी जा दी। सारी रात नींदर नेईं पेई। कल मेरे कन्हैया ने मिगी छोड़ियै उठी जाना ऐ। जिसलै कन्हैया गी जाग आई ते दिक्खेआ माता जशोदा जागा दी कोल बैठी। कल मेरे पुत्तरा दा मिगी वियोग होई जाना। ते पुत्र वियोग बड़ा बड्डा दुख होंदा महाराज जी। सवेरे जिसलै कृष्ण उट्ठे, त्यारी करा दे हे जाने दी, माता जशोदा आखा दी, "कन्हैया, मेरे कन्नै वचन कर, तू वापस आई जागा।" आखन लगा, "मां, मैं वापस आई जाना, मैं छिंज दिक्खियै वापस आई जाना। तेरे कन्हैया दा कोई कुछ बगाड़ी सकदा मां? तू मिगी दुद्ध पलाए दा, तू मिगी मक्खन खलाए दा, मां, मेरा कोई केह् बगाड़ी सकदा?" बथेरे दलासे देआ दा, पर मां गी विश्वास नहीं होआ दा। केह् आखा दी माता जशोदा? आखा दी, "कन्हैया, मेरी आत्मा आखा दी ऐ कि तू वापस नहीं आना।" कृष्ण, असें गरीबें गी कुतै छोड़ियै नहीं चली जाया। अस ते तुगी दिक्खी दिक्खियै जिया दे आं, गरीब लोक तेरे स्हारे जिया दे आं। तू चली जा ते पूरा वृंदावन उजड़ी जाना। महाराज जी, सवेरे जिसले नंद बाबा दे बूहे विच रथ दिक्खेआ, बड़ा सैल रथ, सारे ब्रज दे विच खबर फैली गेई, "भई रथ कुत्थों आया?" सारियां गोपियां घरा निकली आइयां। जिसलै पता लग्गा कि कृष्ण ब्रज गी छोड़ियै मथुरा जा दे, अक्रूर कन्नै, ते गोपियां रथा दे अग्गें लम्मे पेई गेई। जिद्धरें भगवान दा रथ जाना हा ना, गोपियां रथा दे अग्गें लम्मे पेई गेई। अपनी इज्जत दी भी फिक्र है नहीं। भक्ति भक्ति है महाराज। भक्ति जेह्ड़ी ऐ ना, इंसान गी अंदरा खाली करी ओड़दी, अंदर बंदे दे गंद नहीं रैह्न दिंदी भक्ति। अहंकार दा गंद, एह् सारे गंद फूकी ओड़दी भक्ति। गोपियें दे अंदर भक्ति ही। मासा लाज नहीं आई, रथा दे अग्गे लेटी गेई। कृष्ण जिसलै रथा पर बैठे ते गोपियां आखा दियां, "कृष्ण, जे जाना ना ते साढ़े उप्परें रथ कड्ढ, साढ़े शरीर विच जेह्ड़े प्राण अड़के दे न, ओह् बाहर होई जान ते फिर जायां। जिन्ना चिर साढ़े शरीर च प्राण न, सानू छोड़ियै मत जायां।" तुगी पता है कृष्ण, अस दुद्ध देहीं बेचने आह्लियां गरीब वृंदावन दियां गोपियां, तुगी दिक्खी दिक्खियै अस जीनियां। हे श्याम सुंदर, जे तू सानू छोड़ियै गया ते पता है अस ते तेरे स्हारे जिया दियां। कृष्ण आखा दा, "गोपियो, मैं परसों वापस आई जाना।" जिसलै कृष्ण ने दिक्खेआ रथा दे अग्गरा नेईं उट्ठा दियां, केईं रथा अग्गें लम्मे पेई गेइयां, केईं रथा दा पहिया फड़ियै पिच्छे खिच्चन लगी पेइयां, कोई रथा गी फड़ी लेआ, कुसा ने घेरा मारी लेआ कि असें जान नहीं देना, असें मुरली वाले नूं जान नहीं देना। भगवान सोचा दे, "हून केह् करां?" भगवान ने सोचेआ कि इ'यां इ'नें जान नहीं देना। भगवान आखा दे, "जे तुसें नेईं यकीन ते मैं सारे ग्वालें गी कन्नै लेई जन्ना।" दिक्खेआ ते सामने ग्वाले भी सारे रोआ दे, जेह्ड़े कृष्ण कन्नै खेलदे, गरीब बच्चे, जिनेंगी कृष्ण मक्खन खलांदा हा। जिसलै उ'नें दिक्खेआ साढ़ा कन्हैया जा दा, सारे कट्ठे रोई पे। इ'यां होई गेआ जि'यां उजड़ी गेआ सब कुछ। भगवान ने ग्वालें गी रोंदे दिक्खेआ, उन्नै आखेआ, "सारे तुस बी रथा पर बेही जाओ। हून तुसें यकीन होई गेआ ना कि में आई जाना, में सारें गी लेइयै जा ना, परसों में बापस आई जाना।" महाराज जी, राधा रानी ने सारी गोपियें गी समझाया। की समझाया? राधा रानी आखा दी, गोपी कुसी आखदे? जेह्ड़ी भगवान दी रजा बिच रवे। प्रेमी कुसी आखदे? प्रेमी दी अपनी कोई डिमांड नहीं। जेह्ड़ा प्रेमी बंदा होंदा, गोपी होंदा, ओह्दी अपनी डिमांड नहीं होंदी। ओह् ओह्दी डिमांड कन्नै चलदा, ओह्दी रजा च चलदा। राधा रानी ने समझाया गोपियें गी, "तुस कैह्दियां प्रेमी ओ? प्रेमी ओह् ऐ जेह्ड़ा कृष्ण दी रजा च रहे, अपने हिरदे पर पत्थर रक्खियै ते गोपियें गी उपदेश देआ दी।" श्याम सुंदर चली गे। सारे ब्रजवासी इन्ना चिर उस कृष्ण दे रथ गी दिखदे रेह्, जिन्ना चिर उस कृष्ण दा रथ अक्खियें दे ओह्ले नहीं होया। बस जमुना दे कंढे खड़ोइयै ना उस रथ गी दिक्खी आ गेआ। 6 म्हीने गोपियां जमुना दे कंढे बेही रेहियां। परसों दा करार कीते दा हा, 6 म्हीने लंघी गे, कृष्ण नहीं आए। बस इ'यै कि इस पासे रथ गया हा बंसी आह्ले दा। आस कन्नै जीना। जिसले भगवान सारे ग्वालें गी लेइयै गे, मथुरा जमुना दे पार पुज्जे ते अग्गे कंस ने कृष्ण बलराम दे रौह्ने लेई इक बागा विच इंतजाम कीते दा। अक्रूर ने उस बागा च बिस्तरे लग्गे दे हे, बड़ा सोह्ना बंदोबस्त, टैंट लग्गे दे, उत्थे रक्खेआ। इत्थे बवो, मी राजे गी सूचना देई आ। रात भगवान ने उत्थे कट्टी। सवेरा होया, भगवान कृष्ण नंद बाबा गी आखा दे, "बाबा, जे तेरी आज्ञा होवे ते मी एह् मथुरा शैह्र दिक्खी आं। सारी उम्र जंगलें च रेह् आं, पैह्ली बारी शैह्रा च आए आं।" नंद बाबा आखा दे, "कन्हैया, एह् वृंदावन निं ऐ, एह् मथुरा ऐ, एह् कंस दी नगरी ऐ। तू शरारती बड़ा, इत्थै कोई पंगा निं करेआं, क्योंकि कंस दी नगरी ऐ।" आखा दा, "नेईं बाबा, में दिक्खी आई आंग।" सारे ग्वाले कन्नै ले, जि'यां थोड़ी अग्गे गे, अग्गे कंस दा धोबी जेह्ड़ा, ओह् कपड़े धोन जा दा। भगवान कृष्ण ने सोचेआ, मेरे कन्नै जेह्ड़े ग्वाले जा दे न, इं'दे कपड़े फट्टे दे न, इक बी घर कपड़ा लान थोड़े गे। जिस कंडीशन च हैन, उस्सै कंडीशन च रत्था पर बेही गेदे। ते जे कपड़े लान गे ते कृष्ण कुतै सानू छोड़ियै निं चली जाए। भगवान ने सोचेआ, इं'दे कपड़े मैले न, फट्टे दे न। पैह्ली बारी शैह्र च जा दे आं, लोकें आखना, "भगवान कृष्ण दे मित्तर इ'यै ले फट्टे दे कपड़े पाइयै आए।" बेइज्जती मेरी होनी, इं'दी बेइज्जती निं होनी, मेरी होनी। हून जिसलै मां ञ्याणे गी लेइयै कुतै ब्याह् जंदी ते पैह्ले अपने कोलू शैल सूट ञ्याणे गी पोआंदी। कैह्ली? जे ञ्याणे गी शैल सूट नेईं होग ते लोकें आखना, "आपूं टौर कड्ढी दी ते ञ्याणे दे कपड़े फट्टे दे।" उसी अपनी इज्जत बनाने लेई मां गी ञ्याणे गी बी शैल कपड़े पुआने पौंदे। इ'यां भगवान पैह्ले अपने भक्तें दी टौर बनांदे। अपनी टौरा दा उ'नेंगी फिकर हैनी, पर जेह्ड़ा ओह्दा नांऽ लैंदा ऐ, अपने कोलू बी सोह्ना उसी बनाई ओड़दा। सच्च में आखां, अपने कोलू बी ज्यादा मान उसी देई ओड़दे भगवान। भगवान गी फिकर बनी जा, इ'नें फट्टे दे कपड़े पाए दे, उत्थे बड़े-बड़े राजे महाराजे होने, शैह्रा दा मसला ऐ, लोकें इं'दे फट्टे दे कपड़े होङन ते बेइज्जती मेरी होनी, क्योंकि मेरे कन्नै आए दे न। भगवान ने धोबिया गी आखेआ, धोबिया, एह् कथा दसदी ऐ कि भगवान अपने भगतें दी अपने कोलू ज्यादा इज्जत करवांदा। भगवान धोबिये गी आखा दे, "धोबिया, मेरे मित्तर न एह्, इक-इक सूट इ'नेंगी देई ओड़।" धोबी ने ऐसी सड़ी फूकी दी गल्ल कीती। राजे दा धोबी ही, अहंकार बड़ा हा, कि मी राजे दा धोबी आं, कंस दा धोबी। तुसें दिक्खेआ निं ऐ, जेह्ड़ा कोई बड्डे-बड्डे अफसरें कन्नै, मिनिस्टरें कन्नै जेह्ड़े पीए चलदे, महाराज, उं'दी बी टौह्र बड़ी होंदी। इन्नी टौह्र मिनिस्टर दी निं होंदी जिन्नी टौह्र ओह्दे पीए दी होंदी। कंस दा धोबी आखन लगा, "एह् कंस दियां पुशाकां, इन्नियां बधिये राजे दियां पुशाकां, इ'नें डंगर चारने आह्ले ग्वालें गी देई ओड़ां। तुस गवां चारने आह्ले लोक, जंगलें च रौह्ने आह्ले लोक, एह् राजे दियां पुशाकां इ'नेंगी देई ओड़ां।" भगवान ने आखेआ, "नेईं देनी।" आखन लगा, "नेईं।" भगवान ने ग्वालें आखेआ, "एह्दी धौन भन्नो चंगी चाल्ली।" जि'यां मक्खना दियां मटकियां फोड़दे हे, इ'यां धोबिया गी फोड़ी ओड़ो। धोबिया दे दो कन्नां, ग्वालें गी ते भगवान दा हुक्म चाहिदा। उ'नें धोबिया दे कन्न मरोड़े ते कपड़े खोही ले। धोबी मारेआ, धोबी गी मुक्ति देई ओड़ी भगवान। तो धोबी कौन हा? जिन्न सीता गी बनवास दोआया। सीता पर जिन्न झूठा कलंक लाया हा ना, निर्दोष सीता गी जिन्न बनवास दोआया हा, उ'ऐ धोबी फिर धोबी बनियै आए दा हा। भगवान ने उसी मुक्ति देई ओड़ी। सारे ग्वालें गी भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा जेह्ड़ा सूट शैल लगदा पाई लैओ।" हून ओह् राजे दियां पुशाकां, एह् बेचारे गवां चारने आह्ले ग्वाले, इ'नेंगी ते एह् उ'ऐ तैह्मत ब'न्नने आह्ले, धोतियां लपेटने आह्ले लक्का गी ओह् पुशाकां बड़ी बड़ियां शैल, कुतै इन्ने शैल कपड़े कदें पाए दे थोड़े हे। महाराज जी, कुसा ने पजामा पाया ते जाई गले कोल नाड़ा ब'न्नेआ, कुसा ने छड़ा कुर्ता पाया ते गिट्टे सिद्धा लमका दा। सिद्धे सादे हे बेचारे। इ'यां पाई पुइयै पुट्ठे सिद्धे कपड़े पाइयै कृष्ण दे सामने आए, आखन लगे, "कन्हैया शैल लग्गा दे?" भगवान आखा दे, "बस इ'यै ले लोक मिगी शैल लगदे, जि'नेंगी कपड़े बी पाने निं औंदे।" भगवान ने आखेआ, "अजें निं शैल लग्गा दे।" भगवान फिर इक दर्जिया कोल गे। दिक्खो, भगवान अपने भगतें दी टौह्र किन्नी बना दे न। जेह्ड़ा ओह्दा नांऽ लैंदा, दिक्खो, उसी किन्नी इज्जत दिंदा भगवान, किन्ना मान दिंदा। ओह् ते कृष्ण दे सखा मित्र हे। कोई बी ओह्दा नांऽ लेइयै दिक्खे, अपने कोलू बी ज्यादा उसी रिस्पैक्ट देग। फिर भगवान ने दर्जिया गी आखेआ, "दर्जिया, एह् कपड़े फिट करी देने यार।" दर्जिया ने शुक्र कीता। ओह् दर्जी कौन हा? जिसलै राम लक्ष्मण जा दे हे धनुष तोड़न राजे जनक दी गलियें बिच, ते सारे लोक कोठे उप्पर चढ़ी चढ़ी भगवान दे दर्शन करा दे हे। इक दर्जी बी आया, जिसलै उन्नै राम गी दिक्खेआ, लक्ष्मण गी दिक्खेआ, इन्ने सुंदर राजकुमार, दर्जिया दे मना च विचार आया, कदें मी इ'नेंगी कपड़े सिआइयै ते पुआं ते मेरा जन्म सफल होई जाए। भगवान ने उसलै सारा मारेआ दर्जिया गी, इस मौके तेरी जरूरत निं ऐ, क्योंकि इस मौके अस राजे दशरथ दे पुत्तर राजकुमार आं। इस मौके ते लोड़ गै निं सानू कपड़े सिआने दी। पर जा, तुगी मौका देंग मैं द्वापर युग च। द्वापर युग च जिसलै मैं कृष्ण बनियै औंग, उसलै तुगी मैं खु'ल्ली सेवा देंग। अज्ज भगवान ने उस दर्जिया गी सारे कपड़े सीने गी देई ओड़े। दर्जिया ने कपड़े सीए, ग्वालें गी पुआए। इ'यां ग्वाले इन्ने सोह्ने लग्गन लगी पे। जेह्ड़ा कदें-कदें कुतै सैल कपड़े पाए, ओह् बड़ा सैल लगदा, ओह्दे अल सारे दिखदे। ते जेह्ड़ा रोज टौर कड्ढी रक्खे, ओह्दे अल कोई निं दिखदा। महाराज जी, जिसलै ग्वाले बड़े सोह्ने लग्गन लगी पे, फिर भगवान चली पे मथुरा दी गलियें च, अग्गें-अग्गें कृष्ण, बलराम ते पिच्छे-पिच्छे सारे ग्वाले। कन्हैया लाल की जय हो, कन्हैया लाल की जय हो। मथुरा विच सुआ कंस दे कुसा दी जय कोई बोली नहीं सकदा। जेह्ड़ा कुसा दी जय बोलदा, ओह्दी जीभ बड्ढी ओड़दे राजा कंस। अज्ज पैह्ली बारी मथुरा दी गलियें च कन्हैया दी जय होआ दी। सारे मथुरा दे लोक कोठें पर चढ़ी-चढ़ी कृष्ण भगवान दे दर्शन करन आई गे। भीड़ लग्गी गेई भगवान दे दर्शन करने आह्ले। लोक रोज मथुरा चू कथा सुनदे हे। अज्ज कृष्ण ने काली नाग नत्थेआ, अज्ज कृष्ण ने बकासुर मारेआ। महाराज जी, उसी दिक्खने लेई गै लोक भीड़ लग्गी गेदी ही लोकें दी। थोड़ी अग्गें गे, जिसलै जय जयकार कन्हैया दी होआ दी ही ना, ते कुब्जा ने थाली विच चंदन पाए दा हा। इक कुब्बी ही बेचारी, कुब्ब पेदा हा, ते थाली च चंदन जेह्ड़ा बड़ा सैल बनांदी ही, ते ओह् राजे कंस गी ओह् तिलक लांदी, बड़ा सैल बनांदी ही। जिसलै उन्नै दिक्खेआ कृष्ण बलराम गी बड़े सुंदर, सोचा दी, "आय हाय, अज्ज मेरा जन्म सफल होई जाए जे मी इस कन्हैया गी टिक्का लां।" फटोफट थाली लेइयै ते भगवान दा रस्ता रोकियै खड़ोई गेई। आखन लगी, "श्याम सुंदर, पैह्ले मिगी टिक्का लाई लैन दे।" जिसलै कुब्जा ने भगवान गी चंदन दा टिक्का लाया ना, ते भगवान आखन लगे, "तेरा दुहार कि'यां मकाना ऐ? मी ते कुसा दा दुहार निं रखदा। हे विश्व सुंदरी, तेरा कर्जा कि'यां मकां?" ते कुब्जा रोई पेई, आखन लगी, "भगवान, तुस मेरा मजाक, दुनिया ते मेरा मजाक लैंदी, तुस बी मेरा मजाक लै दे। सारे लोक प्रभु मिगी कुब्बी, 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 कुब्बी आखदे, तुस विश्व सुंदरी तां आखा दे ओ, मी सैल हैन्नी।" भगवान आखा दा, "कोई गल्ल निं, तुसी सैल बनाई ओड़ने आं।" भगवान ने बल्ले दी डोल पैरा पर पैर रक्खेआ, कुब्बा च मारेआ मुक्का, ते मारे ओह् सिद्धी होई गेई। जिसलै सिद्धी होई गेई, इन्नी सोह्नी लग्गन लगी, है गै सैल हे, पर सिर्फ कुब्ब पेदा हा बेचारी। भगवान ने कड्ढी ओड़ेआ कुब्ब ओह्दा, बड़ी सैल होई गेई। भगवान आखन लगा, "हून सना, दिक्खी लै सीसा, है नी सुंदरी तूं, विश्व सुंदरी?" आखन लगी, "कृष्ण, जे तूं, मी विश्व सुंदरी आं।" ते भगवान ने आखेआ, "हून तूं टिक्का लाया ते मी दुहार ते कुसा दा रखदा नी, कुछ मंगी लै मेरे कोलूं।" आखन लगी, "भगवान, मी सुनेआ कि तूं बड़ियां सैल रासां रचाना।" भगवान आखन लगे, "बोल।" आखन लगी, "प्रभु, मेरे घर बी चलियै रास रचाओ। तुस वृंदावन च रासां रचांदे ओ, मेरे बी रचाओ। बस इ'यै चाहिदा मिगी, होर कक्ख निं चाहिदा।" आखदे, 10 रातां भगवान कुब्जा दे घर रेह्। 10 रातां। उस कुब्जा ने पिछले जन्म च 10,000 साल पुष्कर तपस्या कीती दी। एह् कुब्जा जेह्ड़ी पिछले जन्म च सरूपनखा, जिदा राम जी ने लक्ष्मण कोलू नक्क बढाया, ते जित्थे सरूपनखा दा नक्क पेआ, उस जगह दा नां पेई गेआ नासिक शैह्र, अज्ज बी ऐ महाराष्ट्र च। जित्थे नक्क पेदा, उस शैह्रा दा नां गै नासिक पेई गेआ। बिच गोदावरी बगदी ऐ, पार पंचवटी ते इद्धर नासिक। नक्क पौने कन्नै शैह्र दा नां नासिक होई। जिसलै नक्क बढोई गेआ सरूपनखा दा, ते रावण मरी गेआ, सारे मरी गे, ते फिर ओह् सरूपनखा दे अंदरा राम निकलदा नहीं, अंदर बड़ी गेदा। राम गी हिरदे बिच रक्खियै नक्क बढाए दा पुष्कर चली गेई। पुष्कर जाइयै 10,000 साल उन्न शिव जी दी भक्ति कीती। 10 ज्हारें सालें बाद जिसलै शिव जी महाराज प्रकट होए, "सूर्पनखा, कुछ मंग।" आखन लगी, "कृष्ण, हे प्रभु, हे भोले बाबा, जे वचन देना ते मिगी एह् दे, एह् कन्हैया मेरे अंदरा निकलदा गै नेईं। मिगी कन्हैया मिलना चाहिदा।" भगवान ने आखेआ, "जा, द्वापर युग दे विच 10,000 साल तू तपस्या कीती ऐ, एह्दा फल तुगी एह् मिलग, 10 रातां कृष्ण तेरे घर औग, तेरी मनोकामना पूरी करग।" उस कुब्जा दे घर भगवान 10 दिन रेह्। धन्न कुब्जा महाराज। जिसलै कुब्जा दा मन भरोची ते फिर भगवान अग्गें गे। सिर्फ इक टिक्का लाया भगवान। भगवान लेई तुस जो कुछ करगे ओ ना, ओह् कदें बेकार निं जाना। तुसें कदें टिक्का बी लाई ओड़गे ओ भगवान गी, ते भगवान ने ओह्दा बी मुल्ल पाना महाराज जी, ओह् बी व्यर्थ निं जाना। भगवान अग्गें तुस इक स्येऊ चाढ़ी ओड़गे ओ, सेब चाढ़ी ओड़गे ओ, ओह् बी थुआड़े अग्गें सेबें दे ढेर लग्गी जाने। क्योंकि भगवान लेई जो कुछ बंदा करदा ऐ, ओह् अनंत होई जंदा। भगवान अग्गें तुस इक लीर चाढ़ी ओड़गे ओ, थुआड़े लेई महाराज ट्रकें दी ट्रक अग्गें कपड़े लब्भन लगी पौने। द्रौपदी ने इक लीर गै दित्ती ही ते करोड़ें दे स्हाबा साड़ियां आई गेइयां। भगवान दे ओह् अनंत ऐ, सब कुछ अनंत होई जंदा जेह्ड़ा भगवान दे नां पर कुछ बंदा करै। कुब्जा गी तारियै जिसलै भगवान अग्गें गे ते अग्गें केह् दिखदे भगवान? कन्हैया की जय, कन्हैया की जय होआ दी ही मथुरा दे शैह्र। उत्थै इक बनिया हा दुकाना पर बैठे दा। उ'नें दिक्खेआ इस मथुरा च कंस दी जय होंदी, अज्ज कन्हैया दी जय होआ दी। होई सकदा औने आह्ले समें च एह् निं कुतै राजा बनी जाए। ते जेह्ड़े बनिये लोक होंदे न, इं'दे दमाग बड़े एडवांस होंदे। बनिये लोक जेह्ड़े बड़े अमीर कि'यां होंदे, एह् 100 साल औने आह्ली गल्ल पैह्ले सोची लैंदे। आखदे ना, लक्ष्मी बनिये दे घर, लक्ष्मी बनिये दे घर। कैल्ली गेई लक्ष्मी बनिये दे घर? बनिये ने सोचेआ, निक्के जे जागता दी जय जयकार होआ दी ऐ, नेईं ते इस कंस दी जय दे बगैरा कुसा दी होंदी निं ही। होई सकदा कंस दे बाद च कुतै राजा एह् निं बनी जाए, ते पैह्ले पैह्ले बाकबी बनाई दी खरी होंदी। बनिये ने फटोफट दुकाना परा हार लेआ, इ'यै लेआ हार लेइयै ते भगवान कृष्ण दे गला च पाई ओड़ेआ। जिसलै भगवान कृष्ण दे गला च पवाया ते भगवान ने आखेआ, "भाई, तू मेरे हार पाया, कुछ मंगी लै।" आखन लगा, "प्रभु, तुस ते मिगी चाहिदे निं, पर थुआड़ी लक्ष्मी मेरे घर बास करे।" भगवान ने आखेआ, "जा, लक्ष्मी अज्ज दे बाद च बनिये दे घर रौह्।" बनिये तां करियै साढ़े देश दे विच अमीर कौम ऐ ते बनिये न महाराज। वेयरहाउस जम्मू जाओ, सब बनिये, बड्डे बड्डे गोदाम। जा लक्ष्मी, तू बनिये दे घर रौह्। सिर्फ बनिये ने इक इ'यै लेआ भगवान गी हार पाया, कुब्जा ने इक टिक्का लाया, लक्ष्मी भगवान ने उं'दे घर भेजी। जिसलै थोड़ी जेही अग्गें गे ते अग्गें महाराज जी, जिसलै कन्हैया दी जय जयकार होआ दी ही, लोक दर्शन करन आवा दे हे, इक ब्राह्मण धोती पाई दी, बोदी रक्खी दी, हत्था बिच पोथी फड़ी दी, महाराज जी टिक्का लाए दा। जिसलै कृष्ण दी जय जयकार होआ दी, ओह् कंस दा पंडित हो, कंस दा पंडित, बड़ा अहंकारी। जिसलै कन्हैया दी जय जयकार होआ दी ही ना, ते उस पंत ने कृष्ण आह्ले पासै पिट्ठ करी ओड़ी। सारी दुनिया कृष्ण दे दर्शन करावा दी, ते ब्राह्मणा ने पिट्ठ करी ओड़ी। आखा दा, "एह्दे दर्शन करने गवां चारने आह्ले दे, जय जयकार ब्राह्मणें दी होनी चाहिदी, एह्दी जय जयकार होआ दी।" सड़ी गेआ ब्राह्मण, फकोई गेआ। कृष्ण दी जय जयकार सुनियै ते ब्राह्मण दे ढिड्ड फकोई गे। भगवान आखदे, "मड़ा, सारी दुनिया मेरे दर्शन करा दी, कोठें उप्पर चढ़ी चढ़ी, ते पंडित जी, तूं मेरे अल पिट्ठ करी ओड़ी।" आखन लगा, "जय जयकार ब्राह्मणें दी होनी चाहिदी, जय जयकार ब्राह्मणें दी होनी चाहिदी, तेरी कैह्दी जय जयकार?" भगवान ने आखेआ, "अच्छा, ए पंडित जी, जा, मैं तुगी सराप दिन्ना कि तू पूजा करागा ते तेरी नजर पूजा पाठ च नहीं होग, तेरी नजर थाली आह्ले पासै होग कि थाली च नोट किन्ने न। तेरा ध्यान पूजा च नहीं होग, तेरा ध्यान दक्षिणा आह्ले पासै होग।" दक्षिणा च तेरा ख्याल होग, तेरा ख्याल पूजा पाठ आह्ले पासै नहीं। पर सारे नहीं, कोई जेह्ड़े मायाधारी पंडित, जि'यां कंस दा पंडित। अज्ज केई बारी में दिक्खेआ, जिसलै पंडित पूजा करान जंदा ऐ ते ओह्दी नजर इ'यै होंदी भई दक्षिणा किन्नी थ्होनी ऐ। पर महाराज जी, कुछ ब्राह्मण ऐसे न जि'नेंगी दक्षिणा दी परवाह नहीं होंदी, परवाह होंदी कि मेरा प्रभु मिगी मिले, प्रभु मिले। पंडित जी, थुआड़ा पूजा करवांदे होई भी ख्याल जेह्ड़ा ओह् दक्षिणा दे पासै हो। महाराज जी अग्गे गे ते अग्गे दिक्खेआ ते बड़ा बड्डा इक धनस पेदा। उस धनस गी हजारां बंदे ल्हाई भी नहीं सकदे। उस धनस गी लोक दिक्खन औंदे। जि'यां साढ़े जम्मू जाओ नी, ते राजे दी कुर्सी लोक दिक्खन जंदे। 50 रपेऽ टिकट ऐ, जिस कुर्सी पर राजा हरि सिंह बौंह्दा, सुन्ने दी कुर्सी। राजा हरि सिंह सुन्ने दी कुर्सी पर बौंह्दा हा, उस कुर्सी गी दिक्खन जाने लेई 50 रपेऽ टिकट। इ'यां उस धनस गी दिक्खने लेई लोक औंदे हे। ओह् धनस कोह्दा हा? परशुराम भगवान ने कंस गी दित्ते दा। कंस जेह्ड़ा ना, जिसलै दिग्विजय करन गेआ हा ते परशुराम भगवान दे इन्न पैरें हत्थ लाया हा, परशुराम भगवान दी इन्न सेवा कीती ही। परशुराम भगवान ने उसलै इसी अपना धनस दित्ता हा। उन्न आखेआ, "जा कंस, इदी पूजा करा करेआं, इदी जिस दिन जेह्दे हत्थें धनस टुट्टग, ओह्दे हत्थें तेरी मौत होनी। इसी होर बंदा धनस गी कोई तोड़ी गै नहीं सकदा। जेह्दे हत्थें धनस टुट्टना, ओह् भगवान होना ही, ते ओह्दे हत्थें गै तेरी मौत होनी।" कंस उस धनस दी पूजा करदा, ओह् धनस परशुराम भगवान ने दित्ते दा। जिसलै महाराज जी कृष्ण भगवान गे ते दिक्खेआ बड़ा बड्डा धनस पेदा, भगवान ने आखेआ, "बल्ले दी डोल।" ओह् धनस चुक्केआ कृष्ण, निक्के जे कृष्ण ने इ'यां कड़क करियै दो टोटे करी ओड़े। दिखदे दिखदे महाराज जय जयकार होई। सारी दुनिया कृष्ण दी जय जयकार करन लगी पेई। लोकें गी उसलै गै पता लग्गी गेआ कि भगवान, जिस धनस गी 10,000 बंदा नहीं ल्हाई सकदा, उसी इक निक्का जेहा जागत तोड़ी सकदा। उस्सै समें जिसलै धनस टुट्टा, धनस टुट्टने दी इन्नी आवाज होई कि कंस दा मुकुट सिरा परा धरती पर पेआ। जिसलै धरती पर पेआ, कंस अपने मंत्रियें वजीरें गी पुच्छा दा, "एह् धनस कु'न तोड़ेआ?" आखन लगे, "महाराज जी, एह् कृष्ण ने तोड़ेआ।" आखन लगा, "जे उन्न धनस तोड़ी ओड़ेआ ते उन्न तोड़ी उन्न मिगी बी ओड़ना, छोड़दा नहीं। इ'यै देवकी दा अठमां पुत्तर ऐ। जे धनस टुट्टी ऐ ते हून बचदा में बी हैनी।" धनस तोड़ने दे बाद च फिर भगवान ने कुबलिया पीड़ हाथी मारेआ, जेह्ड़ा कंस गी दाजा बिच थ्होए दा। कंस दा सौह्रा हा जरासंध, उन्न दो कुड़ियां कंस कन्नै ब्याही दियां हां ते दाजा बिच हाथी दित्ते दा। भई मीर बंदा हा, हाथी देई ओड़े दा हा दाजा। ते जे अज्जा कल आह्ली कुड़ी गी कुतै प्यो हाथी देई ओड़ग ते इन्ने गन्ने पाने कुत्थूं न उसी? हाथी दे जे देई ओड़ेआ दाजा च, पैह्ले लोक टौर बनाने लेई हाथी बी देई ओड़दे हे दाजा च। ते जे अजकल कुतै हाथी दाजा च देई ओड़ेआ ते बचैरी रौह्ग फिर ओह् हाथिया दी सेवा करदी। महाराज जी, कंस गी दाजा च हाथी थ्होए दा, ओह्दे बिच 10,000 हाथी दा बल जरासंध ने दित्ते दा। भगवान ने महावत गी आखेआ, "हाथी पिच्छे करां हां, मी मामे कोल मिलना ऐ।" आखन लगा, "हाथी पिच्छे नहीं होंदा।" ते हाथी खलैरे दा हा कृष्ण गी मारने लेई। जिसलै भगवान गे, उन्न उस्सा मौके इ'यां हाथिया इ'यां पितंबर बन्नेआ लक्का कन्नै भगवान ने। पितंबर लक्का कन्नै बन्नियै बंसरी बिच ठोकी। महाराज जी, अपना मोर मुकुट सिद्धा कीता, इ'यां वीर रूप च भगवान आई गे। भगवान ने इ'यां हाथिया गी सुंडा दा फड़ेआ, निक्का जेहा कृष्ण इ'यां सुंडा दा फड़ेआ, सिरा परा घमकाइयै ना दूर संडियै मारेआ, हाथिया दे प्राण कड्ढी ओड़े। फिर कंस ने हजारां सैनक भेजी ओड़े कृष्ण गी मारने वास्ते। भगवान ने उस्सा मौके दोए हाथिया दे दंद, जेह्ड़े दो दंद होंदे ना बड्डे, दोए हत्थ दंद फड़े, इक बलराम गी दित्ता, इक आपूं फड़ेआ। हाथिया दे दंदे कन्नै सारी सैना मारी ओड़ी भगवान। फिर भगवान गे ना सिंजा दे बिच। जिसलै सिंजा च गे ना, ते सारी दुनिया दे राजे सद्दे दे हे कंस ने। पूरी मथुरा शैह्र सिंज दिक्खन आई दी। अग्गें दरवाजे च चानूर ते मुश्टक दो पलवान खलैरे दे, बड़े बड़े मुट्टे पलवान कंस ने। सारी उम्र मक्खन उ'नेंगी खलाए दा, भई कृष्ण बलराम आंदे ते उ'नेंगी मारी ओड़ेओ। जिसलै कृष्ण बलराम गे ते चानूर मुश्टक दरवाजे च खड़ोते दे, खाड़े दे दरवाजे च, गेटा च, जि'यां तुसें सामने गेट लाए दा। भगवान ने आखेआ, "ए चानूर मुश्टक, सानू अग्गे जान देओ, मामे दी मिलना ऐ।" आखन लगे, "कृष्ण, पैह्ले साढ़े कन्नै कुश्ती कर, फिर अग्गे जा।" भगवान आखा दे, "कुश्ती बराबर आह्लें कन्नै कीती जंदी। मी 7 सालें दा बालक, तुस एड्डे एड्डे पराने पलवान, थुआड़े कन्नै मेरी कुश्ती जचदी?" ते चानूर मुश्टक आखा दे, "कृष्ण, जेह्ड़ा कुबलिया पीड़ हाथी गी मारी सकदा ऐ, जेह्ड़ा 21 किलोमीटर प्हाड़ चीची उंगली उप्पर चुक्की सकदा ऐ, जेह्ड़ा काली नाग गी नत्थी सकदा, ओह्दे अग्गें अस केह् चीज आं? पर केह् करचै कृष्ण, कंस दा नमक खाद्धे दा ऐ। जे कंस दे हत्थें मरने आं ते नरका गी जन्ने आं, जल्दी श्याम सुंदर सानू मार ते सानू मुक्ति मिली जाए।" इक गी भगवान ने फड़ लेआ, इक गी बलराम ने फड़ लेआ। दोए पलवान मारियै जिसलै भगवान सिंजा च गे, महाराज जी, जिसलै कृष्ण गी दिक्खेआ दुनिया ने, जैसी जैसी दुनिया हा, ऐसा ऐसा कृष्ण नजर आवा। भगतें गी कृष्ण भगवान नजर आवा। जेह्ड़े दुष्ट सुभाऽ दे लोक हन, उ'नेंगी कृष्ण काल नजर आवा, महाकाल। जेह्ड़े कृष्ण कन्नै प्रेम करदे हे लोक, उ'नेंगी कृष्ण इन्ना कामदेव दे बराबर सुंदर नजर आवा। जैसी जैसी भावना हा, ऐसे ऐसे कृष्ण सारें गी नजर आवा दे। कंस गी कृष्ण काल नजर आवा दा। कंस गी इ'यां सेही होआ दा जि'यां काल मिगी निंगलन आवा दा होंदा। कंस बड़े उच्चे सिंहासन उप्पर जाई बैठे दा, सारें कोला उच्चा सिंहासन। कृष्ण आखा दा, "मामा, पैरें हत्थ लाना ऐ, पर बड़ी उप्पर बैठे दे ओ।" कंस सोचा दे न, "कुत्थै मेरे सिधा पुज्जना?" भगवान ने छाल मारी ते कंस दे सरैह्ने। कंस गी इत्थूं बालें दा फड़ेआ, बड़े लम्मे लम्मे कंस दे बाल हे। भगवान ने बालें दा फड़ेआ ते उप्परा संडियै सिंजा दे बिच सुट्टेआ। आखन लगा, "भलवानें कन्नै बाद च कुश्ती करङ, पैह्ले तेरे कन्नै करी लैङ।" बालें दा फड़ियै कृष्ण ने पैह्ले सारी सिंजा बिच कंस गी धरीकेआ। जि'यां भलवान फेरी करदे न, इ'यां भगवान ने बालें दा फड़ियै ना कंस गी पूरी सिंजा दे बिच धरीकेआ। सारे लोक दिक्खन लगी पे, जेह्ड़े थोड़े बहुते लोक कंस दी जै करदे हे, ओह् बी कृष्ण आह्ले पासै होई गे। ते हून एह् दुनिया, महाराज जी, जिद्धर भारा पासा होवे, उद्धर होई जंदी ऐ। बलराम ने जिन्ने कंस दे भ्रा हा, सारे उ'नेंगी मारी ओड़ेआ। ते भगवान ने कंस गी सारे सिंजा च पैह्ले बालें दा फड़ियै धरीकेआ, फिर कंस मारेआ। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, भगवान कंस गी मारा दे की नी? बालें दा फड़ियै की धरीकी आ दे लोकें दे सामने?" भगवान कंस गी एह् गल्ल दस्सा दे। सुखदेव स्वामी आखा दे, "राजन, कंस गी एह् गल्ल सना दे कि उस्सा देवकी दा अठमां पुत्तर आं, जिस देवकी गी तू बालें दा फड़ेआ, रथा परा ख'ल्ल सुट्टेआ। मेरी मां गी तू बालें दा फड़ियै रथा परा ख'ल्ल सुट्टियै धरीकेआ हा, अज्ज उस देवकी दा अठमां पुत्तर आं, जेह्ड़ा तुगी बालें दा फड़ियै धरीका दा। जि'यै लेआ कर्म करगा, इ'यै लेआ फल पागा।" जे अज्ज कुसै गी अस दुख देआ दे आं, ते कल दुख देने आह्ला सानू बी पैदा मिलना, महाराज जी। अज्ज कुसै गी सुख देआ दे आं, कल सुख देने आह्ले सानू मिलने न। जि'यै ले कर्म करगे, इ'यै लेआ गै अग्गें फल खड़ोते दा ऐ। उस्सा समें कंस मारने दे बाद च भगवान कृष्ण ने अपने माता पिता जेला चू बाहर कड्ढे, जेह्ड़े बेचारे पड़िये दे हे जेला बिच गै, जिंदी मत्त गै मारी ओड़ी दी ही कंस ने। जेला चू बाहर कड्ढे, अपने नाने उग्रसैन गी जेला चू बाहर कड्ढेआ। कंस दा पिता हा उग्रसैन, जिसी प्यो गी गै जेला च बंद कीते दा, उसी बाहर कड्ढेआ। आपूं राजा नहीं बनेआ कृष्ण, अपने नाने गी राज देई बैठे। कंस दे पिता गी राज देई ओड़ेआ, आपूं नहीं राजा बनेआ। पक्की गल्ल ऐ। दिक्खो, राम दी भी तुस गल्ल दिक्खो, भगवान दी लीला। भगवान ने बाली गी मारेआ, ते बाली आह्ला जेह्ड़ा राज है, क्या ओह् भरत गी नहीं देई सकदा? शत्रुघ्न गी नहीं देई सकदा? लक्ष्मण गी नहीं देई सकदा? पर भगवान ने बाली आह्ला राज ओह्दे भ्रा सुग्रीव गी दित्ता। भगवान ने रावण गी मारेआ, क्या सुन्ने दी लंका हा? राम भगवान क्या लक्ष्मण गी नहीं लंका राजा बनाई सकदे? अपने पुत्तर गी नहीं बनाई सकदे? अपने भ्राएं गी नहीं बनाई सकदे? पर रावण दे भ्रा विभीषण गी दित्ता। भगवान ने एह् चीज संसार गी दस्सी कि जे तुसें कुतै मौका देई गै ओड़े परमात्मा कोई उच्ची पदवी उप्पर बौह्ने दा, जे तुस कुतै मिनिस्टर बनियै जाओ, एमएलए बनियै जाओ, ते एह् निं कि अपने घर गै फायदा दिंदे रवो, फायदा समाज गी देओ। जे परमात्मा तुसें मौका देआ दा ऐ कोई सेवा करने दा, ते सेवा करो। एह् निं कि मौका दित्ता ते अपना घर गै भरदे रवो, दूई बारी फिर उसी बंदे गी मौका निं दिंदा परमात्मा। एह् चीज भगवान ने दस्सी। कृष्ण ने भी ये चीज दस्सी। कंस गी मारेआ ते आपूं राजा नहीं बनी सकदा, पर आपूं नहीं बनेआ, राम भी नहीं बने। बस ये चीज दस्सी कि असें भुक्ख थोड़ी ऐ इ'नें चीजें दी। अस सिर्फ समाज दे भले लेई कुछ करचै। साढ़ा लक्ष्य जेह्ड़ा ऐ, ओह् समाज दा भला होऐ। जिसलै थुआढ़ा लक्ष्य समाज दा भला होग ना, महाराज जी, वाकया एह् प्रकृति ऐ, जो कुछ तुस एह्दे कन्नै करगे ओ, उन्न उल्ट तुसेंगी उ'ऐ लेआ देना। अपनी ईमानदारी कन्नै कर्म करने आह्ले दा कोई कक्ख निं बगाड़ी सकदा। उसलै बिगड़दा बंदे दा कुछ, जिसलै बंदे दी निज्जत खराब होंदी। तां दुनिया अज्ज राम राज्य तुप्पा दी ऐ। इस्सा करियै राम राज्य तुप्पा दी ऐ कि उ'नें अपने लेई कुछ नहीं कीता, उ'नें समाज लेई कीता, प्रजा लेई कीता। और जेह्ड़ा इस प्रजा लेई कुछ करियै जंदा ऐ, ओह् मरियै भी जींदा रौंह्दा, दुनिया उसी चेता नहीं कदें भुलदी, कदें चेता नहीं भुलदी। उस्सा समें महाराज जी, भगत सिंह है ना, भगत सिंह, अज्ज भगत सिंह गी दुनिया याद करदी है। भगत सिंह गी जिसलै फांसी उप्पर चाढ़न लगे, जिस दिन भगत सिंह गी फांसी उप्पर चाढ़ना हा, उस दिन भगत सिंह दी सांद हो। सांद जानदे हो ना? ब्याह दे पैह्ले जेह्ड़ी सांद होंदी, जिस दिन उसी फांसी पर चाढ़ना हा, उस दिन ओह्दी सांत होआ दी ही घर, भैन ओह्दी जेह्ड़ी ओह् सांत पका दी सिंह दी, अपने भ्रा दी सांत पका दी ही। पता लग्गा कि तू जिदी सांत पका दी ऐ, उसी ते फांसी पर चाढ़न लगे न। ते उसलै भैन सांत पकांदी पकांदी हत्था बिच रक्खड़ी फड़दी ऐ ते रोंदी रोंदी भगत सिंह गी जिद्धरें घसीटियै लेते दा हा ना, ओह् धरती जेह्ड़ी, ओह् सड़कां, ओह् बी लहू लुहान होई दियां। फांसी पर चाढ़न लगे, भैन रक्खड़ी लेइयै जंदी ऐ अपने भ्रा गी, उ'नें आखदी ऐ, "फांसी बाद च देओ, पैह्ले मी अपने वीर गी कन्नै दो गल्लां करी लैन देओ।" कि अज्ज ओह्दी सांत ऐ, तुस फांसी देआ दे ओ, कल ओह्दी बरात ऐ। भैन आखदी ऐ, "वीरा, कि तूं हून दस्स, मी रक्खड़ी कुसी पांग? तुगी ते फांसी देन लगे न, मी रक्खड़ी कुसी बन्ना?" तो भगत सिंह फांसी चढ़दे चढ़दे अपनी भैन गी आखदी ऐ, "मेरिये भैने, रक्खड़ी बन्ननी तू देश दे तिरंगे गी, देश दा जेह्ड़ा तिरंगा ना, उसी रक्खड़ी बन्नेआं।" इसी आखदे देशभक्ति। उ'नें लोक, एह् ऐसे लोक मरदे निं ऐ। उसलै भैन गांदी ऐ, "किन्नू बन्ना, किन्नू बन्ना मैं रक्खड़ी, मेरा वीर न कोई।" ते भगत सिंह केह् आखदा? देश दे तिरंगे गी रक्खड़ी बन्नी। मेरे लेई देश गै आन ऐ, देश गै शान ऐ, देश गै सब कुछ ऐ। जिसलै तू देश दे तिरंगे गी रक्खड़ी बनगी ते ओह् मेरे गुट्ट पर रक्खड़ी होग। मैं देश लेई जा। महाराज, ओह् लोक न, उ'नें लोकें दी पूजा होआ दी। दुनिया च बार-बार थोड़े आने। ते ओह् बी हैन धृतराष्ट्र राजे आंग लेखा अन्ने, जिनेंगी मौका मिलेआ राजा बनने दा ते बस कुर्सी उप्परा गै निं उट्ठे। टब्बर मरवाई ओड़ेआ, फिर बी कुर्सी निं छोड़ी। सारे पोतरे, पातरे, दोतरे, दातरे मरवाइयै भेजी ओड़े ते कुर्सी फिर बी निं छोड़ी। ऐसा कुर्सी गी चमकेआ। नेईं, जे मौका दिंदा रब तुसेंगी, तुसेंगी बी कुतै मौका दिंदा समाज दी सेवा करने दा, देश दी सेवा करने दा, ते महाराज जी, जि'यां स्याल निर्मल पानी नदियें दा होंदा, इ'यां निर्मल मन करियै समाज दी सेवा करो, देश दी सेवा करो। दिक्खो महाराज जी, थुआड़े जाने दे बाद बी दुनिया चेता रखग कि वाकया दुनिया च कोई इंसान। स्हेई गल्ल। एह् भगवान, एह् परीक्षा होंदियां न साढ़ियां, एह् परीक्षा होंदियां न साढ़ियां। जिसलै भगवान कोई सानू कोई पदवी दिंदा ते परीक्षा न साढ़ियां एह्। भगवान बी दिखदा ऐ परीक्षा च पास होंदा कि फेल होंदा। उसलै भगवान दी कृपा गी समझो कि भगवान दी कृपा मेरे उप्पर, और इदी कृपा मी स्हेई जगह बरतनी ऐ। मैं सना दा हा, भगवान कृष्ण ने आपूं राजा नहीं बने, कंस गी मारियै कंस दे पिता गी राजा बनाया, आपूं नहीं बने। राम ने रावण गी मारियै ओह्दे भ्रा गी राजा बनाया, बाली गी मारियै ओह्दे भ्रा गी राजा बनाया। तां इ'नेंगी लोक भगवान मन्ना दे न महाराज। नारायण। फिर भगवान उग्रसेन गी राजा बनाइयै ते पढ़ने वास्ते स्कूल दाखल होए। एह् सारियां लीला करियै भगवान स्कूला पढ़न गे, UKG च दाखल होए, LKG, LKG। पढ़न कुत्थै गे भगवान? उज्जैन, शिप्रा नदी दे किनारे संदीपनी ऋषि ने स्कूल खोले दा, पाठशाला खोली दी। संदीपनी ऋषि ने अपने गुरु दी बड़ी सेवा कीती, बड़ी ज्यादा। जिसलै बड़ी ज्यादा गुरु दी सेवा कीती, ते जेह्ड़ा गुरु दी सेवा करदा, उसी भगवान 100% मिलदा महाराज, पक्की गल्ल। गुरु दी सेवा करने आह्ले गी भगवान मिलदा ऐ भाई। संदीपनी ऋषि दे आश्रम च जिसलै भगवान पढ़न गे, संदीपनी ऋषि ने गुरु दी सेवा कीती दी ही। इक दिन गुरु ने आखेआ, "बेटा मंग।" उन्नै आखेआ, "गुरु जी, मिगी एह् वरदान देओ, परम पिता परमात्मा मेरा शिष्य बने ते मी ओह्दा गुरु बनां।" उन्नै आखेआ, "जा, जिसलै द्वापर युग च कृष्ण अवतार होग ते ओह् तेरा शिष्य बनग ते तू ओह्दा गुरु बनगा।" एह् गुरु सेवा दा फल। संदीपनी ऋषि दे, अज्ज बी संदीपनी ऋषि दा स्कूल चला दा, इस मौके बी चला दा, इस मौके बी चला दा ओह् स्कूल जित्थै कृष्ण पढ़दा हा। इस मौके तुस जाइयै उज्जैन दिक्खी सकदे ओ, अजें बी स्कूल चला दा, अजें बी विद्यार्थी उत्थै पढ़ा दे, शिप्रा नदी दे किनारे। उज्जैन जागे तो जरूर उस स्कूल दे करेओ जित्थै भगवान कृष्ण पढ़दे। भगवान कृष्ण पढ़ने वास्ते गे, पढ़दे पढ़दे भगवान कृष्ण दी दोस्ती उत्थै इक सुदामा कन्नै पेई। पोरबंदर दा रैह्ने आह्ला सुदामा ते मथुरा दा रैह्ने आह्ला कृष्ण, दौनें दी दोस्ती पेई। सुदामा महागरीब, पर सुदामा दा मन बड़ा साफ हा। दोस्ती पानी साफ मन आह्ले कन्नै, मैले मन आह्ले कन्नै दोस्ती नहीं पानी। उद्धव दा मन बड़ा साफ हा, तां भगवान ने उसी मित्र बनाया। सुदामा दा मन बड़ा साफ हा, तां भगवान ने उसी मित्र बनाया। कपट नहीं ही ऐ इंदे अंदर। मित्र ओह् बनाना जेह्ड़ा कपट नहीं करे, साफ मना दा। चौंठें दिनें गी भगवान ने सारी विद्या पढ़ी ओड़ी, 64 प्रकार दी विद्या पढ़ी। जिसलै पढ़ी ओड़ी सारी विद्या, कृष्ण गुरु गी आखा दा, "गुरु जी, मैं थुआड़े कोल पढ़ाई पढ़ी ऐ, तुसें गी दक्षिणा केह् दें?" गुरु आखा दा, "बेटा, मैं दक्षिणा लेई थोड़े पढ़ाना होन्ना, मैं ब्राह्मण आं। ब्राह्मण दा कर्म ऐ लोकें गी ज्ञान देना। ब्राह्मण दा कर्म ऐ ज्ञान देना। मैं ब्राह्मण आं, मैं दक्षिणा लेई थोड़े पढ़ा दा।" कृष्ण आखा दा, "गुरु जी, तुस ब्राह्मण हो, ब्राह्मण दा कर्म ऐ ज्ञान देना, पर शिष्य दा कर्म ऐ दक्षिणा देना। तुस अपना धर्म नभाओ, मी अपना धर्म नभाना। जिन्ने धोड़ी मी दक्षिणा नहीं दिन्ना, मेरा पढ़ी दी विद्या सफल नहीं होनी।" दक्षिणा केह् ऐ? दक्षिणा भगवान दी पत्नी ऐ। दक्षिणा यज्ञ दी पत्नी ऐ, यज्ञ कर्म आखदे। जिन्ने धोड़ी दक्षिणा नहीं ब्राह्मण गी देओ, इन्ने धोड़ी फल जेह्ड़ा ऐ, ओह् जजमान कोल नहीं आंदा। तां अस कोई पाठ घरा च कराने आं ते ब्राह्मण गी दक्षिणा की दिन्ने आं? कि जिन्ने धोड़ी दक्षिणा नहीं देगे, फल ब्राह्मण कोल रौह्ना ऐ, फल सानू नहीं थ्होना। फल जेह्ड़ा ओह् दक्षिणा दा पुत्तर ऐ, दक्षिणा भगवान दी पत्नी ऐ। जिसलै अस कोई कर्म करने आं, यज्ञ करने आं, जि'यां एह् यज्ञ होआ, जां कोई महामृत्युंजय पाठ, जां रामायण पाठ, जां गीता पाठ, कोई बी पाठ कराने आं, फिर अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। की दिन्ने आं? कि जेह्ड़ा असें कर्म करवाया दा फल साढ़े घर आई जाए। जिन्ने धोड़ी अस ब्राह्मण गी दक्षिणा नहीं दिंदे, फल ओह् ब्राह्मण कोल रौंह्दा, सानू नहीं मिलदा। इस करियै दक्षिणा दित्ती जंदी। सुना दे ओ? फल मिलना गै उसलै जिसलै अस दक्षिणा देगे। ते जिस कर्म दे विच दक्षिणा नहीं होवे, ओह् कर्म तमोगुणी कर्म होंदा। तमोगुणी कर्म ना देवी देवतें कोल पुजदा, ना भगवान कोल पुजदा, ओह् भूते प्रेतें दा कर्म होंदा। तमोगुणी कर्म, भूते प्रेतें जैसा कर्म। नारायण। भगवान आखा दे, "मी दक्षिणा केह् देआं? मेरा धर्म ऐ दक्षिणा देना।" गुरु आखा दे, "मी निं लैनी, मेरा धर्म ऐ पढ़ाना।" गुरु माता कोल बैठी दी, आखन लगी, "कृष्ण, मी सुनेआ कि तू भगवान आ, मी सुनेआ कि तू भगवान आ। कृष्ण, अज्ज तू 4 साल पैह्ले मेरा पुत्तर समुंदर च डुब्बियै मरी गेआ हा। जे तू भगवान आ ते मेरा मरे दा पुत्तर मिगी वापस लेआई दे, क्योंकि मी तेरी गुरु मां।" पुत्तर दी ममता जागी पेई। भगवान चली पे गुरु दा पुत्तर लैन। 4 साल पैह्ले मरे दा। भगवान समुंदर दे कंढे गे, समुंदर गी आखन लगे, "तेरे बिच मेरा गुरु दा पुत्तर मरेआ हा, मिगी वापस दे, नेईं ते सोचेआं कि रामावतार च मी 3 दिन तेरे अग्गें प्रार्थना करदा रेहा हा। इस मौके पुरुषोत्तम, मैं प्रार्थना नहीं करनी, मिंट च तुगी सकाई ओड़नी।" समुंदर कंबी गेआ, प्रकट होई गेआ। आखन लगा, "प्रभु, एह् कर्म नहीं करेओ, मेरे च हजारां जीव जंतु मरी जाने जे तुसें सकाई ओड़ेआ। करोड़ें दे स्हाबा जीव जंतु मेरे च रवा दे न, सब मरी जाने। प्रभु, मिगी सकायो नहीं, मेरे बिच इक राक्षस रौंह्दा ऐ, शंखासुर। होई सकदा थुआड़े गुरु दा पुत्तर ओह् लेई गेदा होऐ।" भगवान ने समुंदर च छाल मारी, शंखासुर गी मारेआ, गुरु दा पुत्तर नेईं लब्भा। भगवान ने आखेआ, "इसी मैं ऐवें मारेआ, चलो इसी तारी ओड़ने आं।" भगवान ने केह् कीता? उस शंखासुर दियां हड्डियां लेइयां, विश्वकर्मा गी आखेआ, "इक सोह्ना जेहा शंख बना।" विश्वकर्मा ने शंख बनाया। भगवान ने आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद च जित्थे भी मेरा 24 अवतारें दा मंदर होग, उत्थे शंख दी पूजा भी होग।" भगवान कृष्ण दे हत्था च शंख दिक्खेओ, नारायण दे हत्था च शंख होग। चार बाह्मां ने भगवान दियां, शंख, चक्र, गदा, पद्म। एह् अदुआं दा भगवान दे हत्था च शंख आया। और जित्थे भगवान दे 24 अवतारें दा मंदर होग, उत्थे शंख जरूर होग। शंख कन्नै भगवान गी जल कर स्नान करवाया जाए ते सारे तीर्थें दे स्नान कराने दा फल प्राप्त होंदा। तां पुजारी लोक जिसलै आरती करदे ते शंख दा जल संगत उप्पर बाद च तरौंकदे निं ऐ। की तरौंकदे? शंख दा जल बूंद जेह्दे उप्पर पेई जाए, उसी गंगा स्नान करने दा फल प्राप्त होंदा। इस करियै भगवान ने शंखासुर तारी ओड़ेआ। ओह्दे बाद च भगवान जमपुरी च गे, जमराज गी आखन लगे, "मेरे गुरु दा पुत्तर कड्ढ हां बई रजिस्टर, कुत्थै ई मेरे गुरु दी पुत्तर दी आत्मा?" ते जमराज कोल इ'यां रजिस्टर ऐ जि'यां अस हरिद्वार पंडे कोलू जाइयै नांऽ कढाने आं, इ'यां जमराज कोल बी बेहियां न। जिसलै जमराज ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "महाराज, एह् आत्मा ऐ।" उन्नै आखेआ, "बापस दे।" भगवान 4 साल मरे दा पुत्तर लेइयै गुरु माता गी दित्ता ते गुरु दक्षिणा मकाई। फिर भगवान कृष्ण पढ़ियै घर आए, मथुरा आए। जि'यां मथुरा आए ना महाराज जी, जरासंध गी पता लगा मेरा जुआई मारी ओड़ेआ कृष्ण ने। जरासंध ने 23 खियोनी सैना, 23 अरब सैना, 23 अरब सैना फौज लेइयै मथुरा गी घेरी लेई। चौने पासे फौज गै फौज मथुरा घेरी लेई। सारे लोक घबराई गे मथुरा दे। भगवान कृष्ण ने सारी सैना मारी ओड़ी ते जरासंध गी जींदा छोड़ी ओड़ेआ। 17 बारी जरासंध 23 खियोना सैन्य लेइयै आया, 17 बारी भगवान ने सैना मारी ओड़नी ते जरासंध गी छोड़ी ओड़ना। बलराम आखन लगा, "कन्हैया, इसी मारी ओड़चै पापिया गी, इसी कैह्ली छोड़ी ओड़ना होना, बाकी सब मारी ओड़ना।" कृष्ण आखा दा, "भैया, मेरा अवतार होए दा पापियें गी खत्म करने लेई, मी औना गै पापियें गी खत्म करना। जे इसी मारी ओड़ेआ ना ते फिर पापी मिगी तुप्पन जाने पौना। इ'यां एह् इन्नी मदद करा दा, सारे पापी तुप्पी तुप्पियै साढ़े कोल लेआंदा जा, किन्नी मदद करा दा साढ़ी, इसी लास्ट च मारना।" जिसलै पापी मुक्की जागन सारे। 17 बारी जरासंध गी र्हाइयै भगवान हारी। 17 बारी जरासंध हारेआ, 18वीं बारी जरासंध ने भगवान जरा जरासंध कोलू युद्ध छोड़ियै नट्ठे। जिसलै जरासंध कोलू युद्ध छोड़ियै नट्ठे, उसलै कृष्ण दा नां पेई गेआ। बोलो रण छोड़ भगवान, रण छोड़ियै भगवान गे। की गे? 18वीं बारी की गे भगवान जरासंध कोलू? की हारे? के जरासंध ने जिसलै 17 बारी हारेआ, इक दिन जरासंध बड़ा दुखी होई। नारद आए, नारद ने आखेआ, "राजा, किस गल्ला दुखी?" उन्नै आखेआ, "गुरु जी, 17 बारी कृष्ण कोलू हारेआ, बड़ी शर्म आवा दी, बड़ी बेइज्जती होई, इसी कि'यां जित्तेआ जाए?" नारद ने आखेआ, "इ'यां कर कि ब्राह्मणें दी सेवा कर, इक साल ब्राह्मणें गी रज्जियै रुट्टी खला, श्राद्ध खला ब्राह्मणें गी रज्जियै ते खु'ल्ली दक्षिणा दे, फिर कृष्ण ने हारना। ब्राह्मणें कोलू आशीर्वाद लै।" जरासंध ने इक साल ब्राह्मणें गी रज्जियै सेवा कीती, रोज रुट्टी खलानी, सुन्ना दान करना, गवां दान करनियां, बड़ा दान करना। ब्राह्मणें गी मौजां बज्जी गेइयां महाराज। पर केह् पता कि किस लेई रुट्टियां खला दा। ब्राह्मण सोचन लगे, मौजां बज्जी गेइयां, नंद बज्जी गे। जिसलै साल रुट्टी खाद्धी, इक दिन आखन लगा, "ब्राह्मण, हुन मिगी आशीर्वाद देओ, तुसें मिगी साला बाद रुट्टी खलाई।" आखन लगे, "बोल, केह् आशीर्वाद?" आखन लगे, "आशीर्वाद देओ ब्राह्मणो, 17 बारी कृष्ण कोलू हारेआ, हुन 18वीं बारी लड़न जा दा, इस बारी मेरी जित्त होई जाए।" ब्राह्मण आखन लगे, "ओहो, एह्दे घरा नेईं रुट्टियां खंदे ते खरी गल्ल, एह् ते स्यापा बनी।" तां लोक आखदे, मुख्ता दे रज्ज निं लाने चाहिदे। एह् मुख्ता दे रज्ज बंदे गी फाह् च पाई ओड़दे। कुछ करियै खानी चाहिदी। ब्राह्मण बड़े पछताए, ते नेईं खंदे एह्दे घर ते खरी। एह् ते फाह् बनी ऐ, कृष्ण गी ते कोई जित्ती गै निं सकदा। इस दुनिया पर कोई है गै निं जेह्ड़ा कृष्ण गी जित्ती लै। ओह् ते भगवान ऐ, भगवान गी कोई जित्ती सकदा? ब्राह्मण बड़े पछताए, सारे ब्राह्मण कट्ठे होइयै भगवान कृष्ण कोल आए मथुरा बिच। आखन लगे, "वसुदेव, साढ़ी लाज रख ब्राह्मणें दी, क्योंकि तू गौ ब्राह्मण लेई अवतार लेदा ऐ।" उन्नै आखेआ, "बोलो, केह् संकट बनेआ?" उन्नै आखेआ, "प्रभु, इक साल जरासंध ने सानू बड़ा ज्ञासन दित्ता ऐ, बड़ी दक्षिणा दित्ती ऐ, इस बारी तुस जरासंध कोलू हारी आओ ते साढ़ी इज्जत रेही जाए।" भगवान ने आखेआ, "जाओ, नंद आओ, तुस जरासंध गी आशीर्वाद देई ओड़ो, इस बारी मी हारी आओ, मिगी हारने दी परवाह नहीं, मिगी जित्तने दी परवाह नहीं।" ब्राह्मणें दे आखने पर भगवान 18वीं बारी हारे। जरासंध 18वीं बारी जिसलै कृष्ण कन्नै लड़न आया ते महाराज जी, लड़दे लड़दे भगवान कृष्ण ने सोचेआ, "पापी बड़ा खतरनाक ऐ, मेरी एबसेंटी च कुतै न मथुरा दे लोक मारी ओड़ने सुत्ते दे गै, ते ओह् सारा दोश मिगी लग्गना।" भगवान लड़दे लड़दे युद्ध छोड़ियै नट्ठे। जिसलै युद्ध छोड़ियै नट्ठे ना, ते भगवान इक प्हाड़ा दे बिच छप्पी गे। भगवान ने प्हाड़ क्रॉस कीता ते जाइयै द्वारका डेरा लाया समुंदरा दे बिच। प्हाड़ों दे बिच्चे चलदे चलदे मथुरा छोड़ी ते द्वारका चली गे। जरासंध ने उस प्हाड़ा गी अग्ग लोआई ओड़ी, अग्ग लाई ओड़ी। ते जे बिच छप्पे दा होग ते आपे सड़ी जाग। प्हाड़ा गी पूरे अग्ग लाई ओड़ी। आखदे भगवान द्वारका उठी गेदे हे। जरासंध ने सोचेआ कृष्ण मरी गे। पर भगवान द्वारका जाइयै ना, द्वारका दे बिच, समुंदर दे बिच भगवान ने इक सुन्ने दा शैह्र त्यार करी ओड़ेआ, द्वारका त्यार करी ओड़ी, सुन्ने दी द्वारका, जिदे गेट भी सुन्ने दे, दरवाजे भी सुन्ने दे, मकान। समुंदर दे बिच द्वारका बनी, जिसी अस भेंट द्वारका। समुंदरा दे बिच पैह्ले ओह् सुन्ने दी द्वारका कृष्ण दे टैम। द्वारका जिसलै बनी, भगवान ने रातों रात सुत्ते दे मथुरा दे लोक चुक्के ते द्वारका पजाई ओड़े। उसलै भगवान बनियै द्वारकाधीश। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। कन्हैया नां मिटिया ते द्वारकाधीश नां पेई। जरासंध सोचा दा मैं कृष्ण मारी ओड़ेआ, पर कृष्ण द्वारकाधीश बनी, नां बटाई लिया। पैह्ला ब्याह भगवान दा रुक्मणी कन्नै होया। मेरा ख्याल हुन टैम भी होई गेआ, मैं शार्टकट कथा करना हुन। कथा ते बड़ी शैल ऐ कृष्ण भगवान दी। कृष्ण भगवान दियां ऐसियां लीलां न कि कदे बंदा 12 साल सनांदा रवे ते कृष्ण दियां लीलां नहीं मुकदियां। सच में आखां, मेरे जेहा बंदा कदे कृष्ण दियां लीलां सनान लगी पवे ते 12 साल नहीं मुक्की सकदी। इन्नियां लीलां कृष्ण ने कीतियां, पर टैम गी दिक्खियै शार्टकट मारने पौंदा। पैह्ला ब्याह भगवान ने रुक्मणी कन्नै कीता। रुक्मणी कन्नै इस करियै कीता, रुक्मणी दा ब्याह शिशुपाल कन्नै होआ दा हा। शिशुपाल पिछले जन्म च रावण हा, रुक्मणी सीता हा। हुन रावण कन्नै ते ब्याह नहीं होना। जिसलै शिशुपाल कन्नै ब्याह होआ दा हा, बरात घर आई दी ही, रुक्मणी ने चिट्ठी लिखी भगवान गी, "भाई प्रभु, जे मेरा शिशुपाल कन्नै ब्याह होया ते मैं आत्म हत्या करियै मरी जाना। मैं ब्याह करना ते थुआड़े कन्नै करना।" क्योंकि रुक्मणी निक्की हारी ही ते अपने पिता कन्नै भागवत कथा सुनन जंदी ही, कृष्ण दियां कथां सुनदी ही, कृष्ण कन्नै प्रेम होई गेदा। कृष्ण दिक्खे दा नहीं, प्रेम होई गेदा। कृष्ण गी ओह् पति मन्नी बैठी। रुक्मणी मना च कृष्ण गी पति मनदी ही, पर भ्रा बड़े दुष्ट हन, ओह् शिशुपाल दे मित्र हन, उ'नें शिशुपाल कन्नै कड़माई करी ओड़ी। शिशुपाल रावण ह, जरासंध दा दोस्त ह, सपालड़ा जरासंध ह। शिशुपाल सक्की भूआ दा मुड़ा हा कृष्ण दी दा, कृष्ण मामे दा मुड़ा हा। शिशुपाल बरात लेइयै गेदा सपालड़ा जरासंध, ते कृष्ण बल्ले दी डोल आया, रुक्मणी दी बांह फड़ी रथा पर बठाया ते ब्याह करियै चली। ओह् सेहरा लग्गे दा, बरात रेही गेई। शिशुपाल दी दुश्मनी तां कृष्ण कन्नै पेई। आखदे ना, शिशुपाल सवेरे उठदा हा ते कृष्ण गी 100 गाल कढदा हा रोज, 100 गाल कढदा हा सवेरे उठियै। सवेरे उठियै कृष्ण गी 100 गाल कढदा होगा। ओह्दा कम्म गै इ'यै। जदुआं दा कृष्ण ने रुक्मणी कन्नै ब्याह कीते दा हा ते शिशुपाल सेहरा लाइयै गेदा, वापस आया हा ना खाली, अदुआं दा कृष्ण दा ओह् दुश्मन बनी गेदा। 100 गालां रोज कढदा हा कृष्ण गी, 100 गाल रोज कढदा। फिर भगवान ने शिशुपाल दा सिर डुआया, 100 गाल भगवान गी कड्ढा दा हा, शिशुपाल दा सिर डुआया सुदर्शन चक्र कन्नै, शिशुपाल चू आत्मा निकली ते भगवान दे विच समाई गेई। फिर भगवान ने जरासंध गी मरवाया, आपूं नहीं मारेआ, भीमसेन कोलू मरवाया। पांडवें च जेह्ड़े हे ना भीमसेन, जिसलै पांडव यज्ञ करन लगे ना, राजसू यज्ञ, ते युधिष्ठिर आखन लगा, "प्रभु, यज्ञ करना ऐ।" भगवान ने आखेआ, "इन्ना चिर यज्ञ नहीं होई सकदा जिन्ना चिर जरासंध जींदा ऐ। 17 बारी, 18 बारी में ओह्दे कन्नै लड़े दा, अजें बी थुआड़ा जग होन देग ओह्? ओह् बड़ा पापी ऐ ओह्। ओह् मरग ते थुआड़ा जग होना।" ते युधिष्ठिर बेचारा दिल टुट्टी गेआ, "प्रभु, जेह्ड़ा थुआड़े कोलू नहीं मरेआ, उसी अस कि'यां मारगे?" उन्नै आखेआ, "दिक्खो कि'यां मारगे।" भगवान बलराम गी, इसी भीमसेन गी, अर्जुन गी लेइयै गे, गदा युद्ध करवाया। उस्सा मौके भीमसेन कोलू जरासंध गी मरवाया। भगवान आए दे पापी मारन हे। फिर भगवान ने महाभारत दा युद्ध कराया, जेह्दे विच सारे कौरवें दा विनाश करवाया। पंज पांडव बचे, सिर्फ पंज पांडव। महाभारत दा युद्ध कराइयै फिर ओह्दे विच अर्जुन गी गीता सनाई भगवान ने, जिदा अज्ज ग्रंथ ऐ। महाभारत दे बहाने कन्नै भगवान ने गीता ग्रंथ जेह्ड़ा ओह् बनाया। ओह्दे बाद च फिर भगवान कृष्ण ने सोचेआ, "चलो, हुन अपने आह्ले टब्बरा दा बी कम्म करचै, अपना बी टब्बर।" इक दिन द्वारका विच बैठे दे कृष्ण भगवान, सारे देवी देवता आई गे, शिव जी, ब्रह्मा, इंद्र, कुबेर, सब देवता जिसलै द्वारका च आए, उ'नें भगवान कृष्ण दी स्तुति कीती ब्रह्मा ने। उ'नें आखेआ, "प्रभु, हुन धरती परा भार मुक्की, जेह्दे लेई थुआड़ा अवतार होए दा हा, ओह् कम्म होई गेआ। भगवान, हुन जल्दी देवलोक च आओ, बैकुंठ च आओ ते सानू बी दर्शन देओ।" 125 साल होई गेआ तुसें इस धरती पर आए दे। कम्म जिस लेई आए हो मुक्की गेआ ते जल्दी वापस आओ, अस बी थुआड़े दर्शन करचै।" भगवान ने ब्रह्मा गी आखेआ, "जाओ देवता जाओ, हून मेरा थोड़ा जेहा कम्म रेही गेआ, मिगी अपना टब्बर खत्म कर लैन दे। क्योंकि जे मी इ'नेंगी छोड़ियै गेआ ना, एह् बी इन्ने अहंकारी होई गेदे न, इन्ने अहंकारी होई गेदे न, इ'नें बी दुनिया गी हैनी जीन देना। अपना बी टब्बर मकाइयै ते फिर मी आया थोड़े दिनें वापस।" फिर भगवान ने अपने टब्बर आह्ले पासै होया। द्वारका च भगवान बैठे दे हे इक दिन, ते भगवान अपने पुत्तरें गी शिक्षा देआ दे हे, आखा दे, "बच्चू, कुछ भी करेओ, मैं थुआड़ी रक्षा करङ, पर कुसा संत दी बेइज्जती नहीं करेओ, कुसा संत दा अपमान नहीं करेओ। जेड़े लोक संत दा अपमान करदे, उंदी रक्षा मैं भी नहीं करदा।" भगवान आखा दे, "मैं भी नहीं उ'नेंगी बचाई सकदा जेड़े संत दे कोप च आई जान।" ते बच्चे इ'यां मुंडियां ख'ल्ल करियै हस्सा दे, कृष्ण दी कथा नहीं सुना दे। भगवान ने सोचेआ, इंदा विनाश होने पर आए दा ऐ, मैं कथा सना दा ते मेरी कथा नहीं सुना दे, मेरे पुत्तर होइयै मेरी कथा नहीं सुना दे। कृष्ण दे पुत्तर इक दिन गे द्वारका। जिसले गे ते उत्थे अग्गे सत्त ऋषि बैठे दे जप करा दे हे समुंदर दे कंढे। अत्रि ऋषि, वशिष्ठ ऋषि हे। कृष्ण दे पुत्तर गे, उ'नें इक पुत्तर हे कृष्ण दा संभ, जेड़ा जामावंती च होए दा हा। कृष्ण दे 16,108 ब्याह होए दे। पैह्ला ब्याह रुक्मणी कन्नै, दूआ ब्याह भगवान दा जामावंती कन्नै, त्रीया सत्यभामा कन्नै, चौथा यमुना कन्नै, पंजमा नग्नजीत कन्नै, छेमां भद्रा कन्नै, सतमां सत्य कन्नै। अट्ठ ब्याह भगवान दे होए दे हे ते 16,100 ब्याह भगवान ने कट्ठा कीते दा हा, हैं? ते उस्सै मौके हर ब्याह च 10-10 पुत्तर हे। लक्खें दे स्हाबा भगवान दे पुत्तर पोतरे। ओह् बी साधुएं दा मजाक लैन लगी पेदे, ओह् बी संतें गी सताना शुरू करी बैठे दे। सोचा दे, "साढ़ा कोई केह् बगाड़ी सकदा, साढ़ा कृष्ण ऐ, साढ़ा कुसै ने केह् बगाड़ना?" संतें दियां बेइज्जतियां करन लगी पेदे। भगवान ने आखेआ, "मिगी संत प्यारे न, मिगी अपने पुत्तर प्यारे हैनी, मिगी संत प्यारे न।" उन्न आखेआ, "बच्चू, जेह्ड़ा संतें गी सतांदा, चाहे मेरे पुत्तर होन, मी उंदी बी रक्षा नहीं करदा ऐ।" जामावंती बड़ा सुंदर, बड़ा सुंदर। साड़ी पुआई, परांदा लोआया, जनानी बनाया, स्त्री बनाया, ढिड्डा पर पुट्ठी लोहे दी कड़ाही बन्नी ते सारे कृष्ण दे पुत्तर उसी अग्गे करियै सत्तें ऋषियें कोल चली गे। समुंदर दे कंढे आखन लगे, "बाबा जी, दिक्खो, इक स्त्री च मुड़ा होग जां कुड़ी होग?" दुर्वासा ऋषि अग्गे उऐ लेआ क्रोधी, उन्न आखेआ, "संतें दा मजाक लैंदे ओ, पुत्तर द्वारकाधीश दे, पुत्तर भगवान दे ते मजाक संतें दा। जे भगवान दे पुत्तर गै संतें दा मजाक लैन लगी पे ते दुनिया केह् करग? जाओ, थुआड़ा विनाश होने उप्पर आए दा ऐ।" संतें श्राप देई ओड़ेआ। उस्सै मौके समुंदर दा जल तली पर लेआ। उन्न आखेआ, "एह्दे गर्भ बिच्चू ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी पूरी यादव वंश दा विनाश करी ओड़ग।" अज्ज तो सत्तें दिनें बाद यादव वंश खत्म। भगवान ने ब्राह्मणें कोलों श्राप दवाया अपने टब्बरा गी। ते गंधारी माता ने भी कृष्ण गी श्राप दित्ते दा हा कि जा, तू मेरा वंश तबाह कीता कृष्ण, मेरे पुत्तर मरवाए न, पोतरे मरवाए न, जा, मैं तुगी श्राप दिन्नी आं, तेरी अक्खियें दे सामने तेरे पुत्तर पोतरे मरे। एह् गंधारी दा भी श्राप, दुर्योधन दी मां दा। भगवान ने ओह् भी पूरा करना हा। फिर महाराज जी घर नट्ठे पुत्तर जाइयै ते अग्गे वासुदेव बैठे दे, उग्रसेन बैठे दे, बुड्ढे बुड्ढे सारे बैठे दे, ते जाइयै बच्चे आखन लगे, "पिता जी, श्राप लग्गी गेआ, श्राप लग्गी गेआ ब्राह्मणें दा।" ओह् आखन लगे, "कोई गल्ल नहीं, ब्राह्मण के कक्ख नहीं आखदा श्राप सानू।" कृष्ण भगवान बिच बैठे दे, उन्नै आखेआ, "दिक्ख बुड्ढें दा हाल, बच्चे गलती करी आए ना, बुड्ढें उ'नेंगी समझाना चाहिदा ऐ, पर इत्थै बुड्ढे बी बिगड़ी गे न, बुड्ढे बी अग्गूं दा इंदा समर्थन करा दे।" भगवान ने आखेआ, "हून इंदा विनाश करने उप्पर आए दा ऐ।" जिसलै बच्चा गलती करे ते बजुर्गें दंड देना चाहिदा, जिसलै बजुर्ग बी उसी शाबाश देन, बच्चा ज्यादा होर बिगड़ग। उसलै उग्रसेन वसुदेव ने बी नेईं निक्खरेआ बच्चें गी। ओह् आखदे, "कक्ख निं होंदा, इ'यां थोड़े मरी जाना असें कुतै, इन्ने सौखे थोड़े मरी जाना।" भगवान ने आखेआ, "हून दस्सना कि'यां मरना।" भगवान गी उसलै गै बड़ा इ'यां चुब्भी गल्ल कि मेरे संतें दा अपमान, तुस सारे करा दे, मेरा परिवार होइयै ते संतें दा अपमान।" भगवान ने उस मौके उ'नें ओह् कड़ाही चूरा करियै ते समुंदर च सुट्टी ओड़ी, ओह् सारा एरा जम्मी। एरे कन्नै पूरा वंश खत्म होया। अपशगन होन लगी पे द्वारका च, भैड़े भैड़े सपने आन लगी पे लोकें गी, अपशगन होन लगी पे, बिजलियां कड़कन लगी पेइयां, पानी आन लगी पेआ, बाढ़ां औन लगी पेइयां, एह् अपशगन होंदे। जि'यां हून अपशगन होआ दे हे ना थोड़े दिन पैह्ले, कुतै प्हाड़ डिग्गा दे, कुतै नदियां उछला दियां, एह् अपशगन होंदे। इ'यै लेआ उसलै द्वारका च होन लगी पेदा। जिसलै इ'यै लेआ अपशगन होन ते विनाश होने आह्ला होंदा दुनिया दा। जिसलै अपशगन होन होए, सारे जने कृष्ण भगवान कोल आए, "प्रभु, इ'यां इ'यां होआ दा।" उ'न्नै आखेआ, "चलो तीर्थें उप्पर जाइयै कोई दान पुन्न करचै, जाइयै तीर्थ करचै, दान पुन्न करचै।" भगवान सारे टब्बरै गी लेइयै ते सोमनाथ चली गे। सोमनाथ मंदर। उ'न्नै आखेआ, "इत्थै दान पुन्न करो।" दान पुन्न केह् करना हा? तीर्थें उप्पर गेदे उ'नें सारें शराबां पीतियां। शराबां पीयै आपूं बिच्चें लड़ी पे। पैह्ले अस्त्रें शस्त्रें कन्नै लड़े, अस्त्र शस्त्र मुक्कियै फिर एरा पुट्टी पुट्टियै ते इक दूए गी मारन लगी पे। सारा वंश खत्म होई गेआ। भगवान कोल दिखदे रेह्। हून ओह् श्राप भगवान गी बी ऐ। इक बंदा बचेआ उस श्राप कोला, सिर्फ उद्धव। उद्धव की बचेआ? कि भगवान ने आखेआ, "तूं मेरियां कथां सनायां, जेह्ड़ियां मेरियां 16,100 रानियां बचियां न, उ'नेंगी कथा सनायां मेरियां।" अपनी कथा सनाने लेई भगवान ने उद्धव गी श्राप कोलू बचाया, बाकी भगवान गी बी श्राप लग्गी गेदा। सारा टब्बर जिसलै मरी गेआ ते भगवान इ'यां बड़ा दे बूह्टे ख'ल्ल सज्जा पैर खब्बे पैरा पर रक्खे दा मस्ती च बैठे दे, कल्ले रेही गेदे हे भगवान, बाकी सब मरी गेदे। इक भील, ओह् भील शिकार खेला दा हा। भगवान दे पैरा ख'ल्ल इ'यां मणि चमका दी। उ'न्नै सोचेआ हिरणा दी अक्ख चमका दी, उ'न्नै तीर मारेआ। ओह् तीरा दे अग्गें जेह्ड़ा लाए दा हा ना उ'न्नै, ओह् उ'ऐ उस कड़ाही दा जेह्ड़ा बचे दा माल, ओह् भगवान दे पैरा गी लग्गा। दिखदे दिखदे भगवान गोलोक धाम गी चली गे। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। द्वारकाधीश भगवान की जय। जिसलै भगवान चली गे ते लीला समाप्त। राजा परीक्षित कथा गंगा दे किनारे बेहियै सुना दे। सतमां दिन चला दा। गुरु सुखदेव आखा दे, "राजा, पैह्ले दिन तू आखा दा हा, मैं मरी जाना सत्तें दिनें, सना मरना?" आखन लगा, "गुरु जी, तुसें ऐसा अमृत पलाया, ऐसा अमृत पलाया कथा दा, हून ते तक्षक नाग बी मिगी कृष्ण भगवान लब्भा दा। जेह्ड़ा सप्प मिगी डंग मारन आवा दा ना, ओह् बी प्रभु मिगी बंसी फड़ी दी हत्था च मुरली आह्ला नजर आवा दा।" उ'न्नै आखेआ, "बस, जिसलै सप्प बी मुरली आह्ला नजर आवा दा, ते फिर तुगी कौन मारग? तुगी कोई नहीं मारी सकदा, हून नहीं मरदा।" भगवान सुखदेव कथा सुना दे, राजा परीक्षित कथा सुना दे। कथा सुनदे सुनदे सुखदेव मुनि ने दिक्खेआ परीक्षित दी समाधि लग्गी गेदी ऐ। कथा सुनदे सुनदे शरीर सुन्न होई गेदा ऐ, क्योंकि आत्मा चली गेदी ही। बल्ले दी डोल फुल्ला दे विचों इक कीड़ा निकलेआ, उन्न परीक्षित गी डंग मारेआ। परीक्षित जेह्ड़े आत्मा परमात्मा दे घर चली गेई, शरीर उत्थे जेह्ड़ा ऋषियें चुक्केआ ते गंगा दे विच विसर्जन करी ओड़ेआ। सुखदेव मुनि उठे ते जंगलें च चली गे। 88,000 ऋषि मुनि उठे ते अपने अपने आश्रमें गी चली गे। राजा परीक्षित मुक्ति गी प्राप्त होई गे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। एह् भागवत कथा, 7 दिन कथा भगवान दी कृपा कन्नै होई। मैं भगवान अग्गें प्रार्थना करंग, भगवान, जिनें लोकें बी इत्थै कुतै तेरे दरबार च कोई पैसा, कोई अन्न पाया, उंदे भंडार भरियै रक्खेआं भगवान। इंदे बच्चें गी नौकरियां देआं, इंदी कमाई च बरकत करेआं, इ'नेंगी तंदरुस्ती देआं, इंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं। जेह्ड़े नौजवान बच्चे सेवा करा दे हे भगवान, उ'नेंगी रोजगार, नौकरियां मिलन, होर ज्यादा उंदी श्रद्धा बधे। बस इ'यै प्रार्थना। और परमात्मा सारे इलाके दा भला करेआं, सारे दा कल्याण करेआं। बस इ'यै फरियाद ऐ। हून कलश जेह्ड़े न असें रक्खे दे, ओह् पैह्ले विसर्जन होङन। जेह्ड़ा असें नदी कोलू जल दोबारा लेदा ऐ, तीर्थ बठाए दे न, उ'नें तीर्थें गी पैह्ले विदा करी लैचे अस। जेह्ड़े 7 दिन इत्थै तीरथ बैठे दे हे, उ'नेंगी विदा करन लगे आं। तो इस करियै अशोक जी, तुस शुरू कराओ, कलशें आह्ला कम्म कराई लैओ। ओह्दे बाद च फिर आरती होनी, आरती दे बाद च जेह्ड़ा ओह् भंडारा खु'ल्लना, लास्ट भंडारा अज्ज। अज्ज आह्ला प्रसाद इक लूंदी ने खाद्धा हा ते ओह् रानी बनी ही। भागवत दा प्रसाद इक लूंदी खाइयै ते रानी बनी गेई। ते अस खागे ते खरे केह्ड़े स्वर्गा गी जागे। तो इस करियै हर साल थुआढ़े नग्गर च सतवाह् होंदा, तूरां ग्रां दे बिच। इक मेरी इच्छा हा कुतै गंगा दे किनारे करचै, मेरी बड़े चिरा दी इच्छा हा। ते अशोक आखदा हा, "गंगा दे किनारे कु'न सुनन औना महाराज जी, एह् पिंड निं आई गे ते पिंड आई जंदे, गंगा दे किनारे कौन औग?" में आखेआ, "कोई निं औग, एह् जेह्ड़े दरख्त न आपे सुनङन, एह् मेरे जजमान ते मी इंदा परोह्त।" गंगा मां गी सनागे, इ'नें वृक्षें गी सनागे। पर दिक्खो कैसी गंगा दी किरपा होई, कैसी लीला लाई ओड़ी, हैं? इस करियै में तां आखा दा, मेरी इच्छा हा इस नदी दे किनारे कथा सनाने दी। क्यों कि आखदे घर बिच 10 गुणा ते गौशाला च 100 गुणा, नदी दे किनारे गंगा कथा करने दा 1000 गुणा फल ज्यादा। बोलो वृंदावन बांके बिहारी। बिहारी लाल की जय। ते इस करियै हर साल तुस मिगी बुलांदे ओ प्रेम कन्नै, हैं? ते मैं जो बी गुरुएं दी किरपा कन्नै, संतें दी किरपा कन्नै जो बी प्रसाद होंदा, ओह् मैं तुसेंगी दिन्ना, हैं? बस इ'यै भगवान अग्गें प्रार्थना करना कि भगवान, एह् जेह्ड़ी सारी बाकी उम्र बची ऐ, तेरी कथा गांदे गांदे निकली जाए, एह्दे कोलू बड्डा होर केह् ऐ? ते हून अशोक होर कलश यात्रा लेइयै जाङन ते बाकी आह्ले बेहियै भजन कीर्तन होंदा रौह्ग, फिर आनियै आरती करनी। असें हून धुंधुकारी बी विसर्जन करना ऐ। एह् दिक्खो, धुंधुकारी प्रेत बैठे दा पिच्छे, इ'नेंगी बी असें हून विदा करना ऐ। एह् थुआढ़े पितर न, जेह्ड़े थुआढ़े पितर न, एह् न, इ'नें पितरें गी हून असें अज्ज विदा करन लगे। जय श्री राम। अशोक हुंदी सुनो। बोल सांचे दरबार की जय। अच्छा, सारी संगत अग्गें बेनती ऐ भी तुसीं बैठे रैह्ना, भजन सुनो जां कथा सुनो, जिद्दां भी महाराज कीर्तन।